चल दई, का दुख ला गोठियाबे बहिनी हो, हैं? घरो घर के बात ए, हमर घर के डोकरा ह त रात अउ दिन पी पी के, पी पी के, पी पी के सरी घर दुआर ला बर्बाद कर डारत हे सही। अतका बड़ बड़ लोग लइका बड़े बड़े बाढ़ गे हे, एको कन तो समझदारी करना चाहिए भाई। निकले रथे बिहनिया, दे दहा ले आत हो, खेत दहा ले आत हो डोकरी कहिके, अउ आज तो मातर में माते होही बने। आ दे ओकर मजा ल बतात हों मेहा। भौजी जयराम। अई जयराम बाबू, जयराम गा, बने बने गा। हाँ, एक नंबर। तें बने बने। का बने बने? वाह। अउ का गिना हा? कइसे? एकदम गोठियात गोठियात अटक जात हो। कइसे करबे? बिना हड़क जीभ कहि दे। हाँ, त कइसे एके झन कचर कचर चिल्लात हो बीच बस्ती में? अई त काय करूं गा? मोरे दुख हे त मिही ह चिल्लात त का होगे तोला, कइसे का दुख पर गे? अब तोर भाई ला नी जानत हस? जानत तो हों, मतवार ए तेला। कतका पिए खाय ल सीख गे हे। त? दू झन लइका हे बे, ओकरे बारे में सोचतिस जी। या। एको बार तहूं समझाते नहीं। ओला काला समझाबे जी, अब पियक्कड़ आदमी ला। अब झन पी भैया, झन पी भैया कबे तो मैं तो उसने के कारण झन नी पियत होही का कथों। का नी पीही गा, मैं तो हलाकान हो गेंव सही बाबू। वाह। का दुख ला गोठियाव। त? मोर तो दिमाग खराब हो गे। अब तो, अब ओकर अत्याचार अउ बढ़ते जाथे, बढ़ते जाथे भाई। अब कइसे करबे, वो एके ठन कारण बस नी पियत होही का कथों गा। अब उसने बताओ। हाँ? अब तुंहर घर में नोनी चिनोनी हे। त कइसे होगे? एको झन गुड्डू नी होय रथे। तो शरम नी लागे? मोला लागथे। लागथे करत हे। वाह। मोर लइका मन काय बिगाड़ करे हे, नहीं गा, कुछ बिगाड़ नी करे हे। आज तो आन दे, तुंहर पर आही ना बाबू। हाँ। नहीं, भेजबे भरोसी ले, आज तो घर में ना उही रही, नी तो मिही रहूं। हाँ, हाँ, हाँ। एक ले निकाल दूं, मोर दिमाग खराब हो गे। एक काम करबे ना। कइसे? वो तो पी के मस्त आथे। हाँ। अच्छा, सील लोढ़ा ल धरबे त थोथना म पटक देबे। अब मन ह तो उसने होथे, लेकिन का करबे बाबू, पति परमेश्वर कथे नहीं। ओ मन ह तो नहीं माने पति ल परमेश्वर। हाँ। ले ठीक हे, जा, जा, जा। ले भेजबे तो भरोसी। हाँ, हाँ। ले जात हों मैं। ले ठीक हे। अरे हम हम हैं, तुम तुम हो जानी। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ओ तेरी याद मिटाने को, ओ तेरी याद मिटाने को, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं है, पीता हूँ गम भुलाने को। बहुत हार्ड है यार महुआ माल, ये बागबाहरा क्षेत्र का। अरे ए डोकरी, बुधियारिन, ए बुधियारिन, अबे साले शांति नहीं है बे। अरे ए डोकरी, कइसे अब्बड़ मोटा गे हस रे? अई, ये तो हमर डोकरा कस आवाज लागथे। ए डोकरी! आगे कस लागथे मुड़ पिरवा गता हर। ए? कइसे तोर चुंदी ह लंबा हे रे? अई, ये दुआ ए डोकरी! अरे साले मेरे लिए सुस्की उसकी बना बे। अब ये गरवा कोठार में कइसन गरवा बइला मन मेमियात हे कथों। कुकुर बिलाई नी खुसर गे होही, रहा जाके देखथों। अरे सुनते नहीं क्या बे? अई, अरे। दिमाग खराब हो गे। ए, कोन रे दीदी? हाँ, तोर दीदी हूँ। राखी बांधे बर आए हूँ, आज भाई दूज हे ना, टीका लगाए हूँ। शरम नहीं लागे, नहीं शरमा नहीं तो। ए, नशा हे रहा है, नशा ल उतारन दे। ए। ये ले। नी शरमा नहीं तो सबो लाज शरम ला बेच के खा डारे हे। ए, कहाँ गे रे डोकरी? हाँ, स्वर्ग लोक में आ गे हे डोकरा। अब हिच्चे मोर दीदी बना डारे रहे हे। शरम नी लागे, कति दीदी अउ बहिनी अउ कति सुवारी हे तहूँ हा। ए, कहाँ खुसर गे रे डोकरी? नी दिखत हे तोला। कोठार में जाके झपाए हवस। नहीं, एको कन तोर, एती आ तो, एती आ। एको कन लाज शरम लागथे धन नहीं, बता तो। पूरा गांव गांव में, गली गली हमर बेइज्जती करवा डारत हस। जेकर पास तेकर पी पी के सूरा सन उंडे हवस। बने नाम कमात हस। दू दी झन लइका मन ओतका बड़े बड़े बाढ़ गे, एक कन लाज शरम नहीं लागे तोला? यहाँ आत के ना मोर संगवारी मिल गे, फूल सिंह धुरू, दुरुग पाली वाला। हाँ, त कैसे हो गे? मोर पुराना दोस्त हे मोर। हाँ। त ले संगवारी, पातर पातर लगा ली कही। हाँ, जा ना त जा। जा, ओकरे संग जिंदगी भर बिताबे जा। अउ सुनत हस कैसे वाला माल दे हे ते ह? ये दे। तो शरम नहीं लागे नी, शरम नहीं तो। जा ओला चांट डारबे। नहीं, कति तहाँ ले बुढ़ात हस कथों। एको कन तो दिमाग लगाए कर। हैं? बनत के पियत खात बनत ले ना सब मितवा ए जी जाने। हैं? अभीच्चे ते मुसीबत में हों कही, आ तो संगवारी कि दोस्त कबे ना, कोनो कुकुर पुछइया नहीं होही। छी! रेमटा गतार नहीं तो। बोटहा नहीं तो। अब मैं का समझात हों, ओहर रेमट ला निकालत हे। मोर तीर में मत हुआ करबे। ओला कहे पानी में झारे वाला नहीं पियन जी, कहे तब का करबे? एती सुन ना, सुन ना। मैं ह कहीं नहीं सुनों, मोर बात ला ते सुन। तोर बात बहुत सुनेंव मैं ह। हैं? पियत खात हस, काय चीज, काय तरक्की कर डारे बता तो, काय? ओतका खेत खार रहिसे, घर दुआर सब बर्बाद हो गे। एको कन तो समझदारी काम कर। समझ आथे कि नहीं आय? अगर ते आज के बाद ना पीना खाना बंद नहीं करबे ना, त तोर लोग लइका, तोर घर दुआर संभाल बाबू, मैं नहीं रहंव। आज से पीना बंद। नी सुनाथे त? अउ का इंग्लिश में कहांव का? चावल संग में खा दे ले बनही का जी? तेकर ले अइसे करबे ना, गुहूं संग में खा लेबे। अरमानी ही तो। ते ह ना बड़ इतरात हस। अच्छा, मैं इतरात हूँ, मैं ह इतरात हूँ। मोला इतरात हे कि रंग रंग के मत गोठिया, बता देथों मोर करा ना। सोझ बाय प्यार से समझात हों, समझना हे समझ, नी तो रेहे रह तोर घर में, मैं नी रहंव, बता। भैया हो, जोन दिन ले महतारी वंदना मिले हे ना, ते दिन ले घर वाला कछु नी समझत हे मन। काय नी समझत हन हमन? काय नी समझत हन? टाइम टाइम में नी होले, दे तेरे 50 रुपया के मांग डारथन, तेकरे बर हे। अच्छा। हाँ। टाइम टाइम में तुमन ला 50 रुपया देबो तब हाँ, वो बने कहू नी। अउ ओकर कहावत जानत हो भैया हो? का बोल? अरे जमाना तो खराब हो गई, अरे जमाना तो खराब हो गई अउ जवाब से जवाब हो गई। आघू जवाब नी देतिन भैया हो, मईलोगिन मन जवाब नी देतिन। जमाना तो खराब हो गई, जवाब से जवाब हो गई। अउ ये टूरी ह डोकरा से प्यार हो गया, इसीलिए तो राशन कार्ड में महिलाओं का नाम हो गया। हो गे तोर शायरी खतम, है? गटारन जइसे तोर आँखी दिखे अउ मंजीरा जइसे तोर मुहूँ। जादा लफर ले ये मत मार, नहीं तो कोचक दूँ। दादर, सब हर देखो, अभी नरेंद्र मोदी हे ना, एमन के नाम हे जमीन, एमन के नाम हे राशन कार्ड अउ शौचालय। जब ये मोर घरवाली हर कथे ना, बइठ कथे त बइठथों, नहीं तो 2 साल ले घलो उसेच रथों मैं। गोठियात हस त शरम तलोक नहीं लागत तोला, नी शरमा नहीं तो। अउ कति ह तोर बात ला पतियाही बता तो। हैं? अब एती सुन बाबू, राशन कार्ड म हमर मन के नाम नी रतिस ना, हैं? त तुहर पीछू पीछू म हमन ला कटोरा धर के भीख मांगे ल पड़ जातिस ना दाई हो, हैं? पहिली जब नाम रहिसे, चाउर बाँचे ना दार बाँचे, बेच के खा पी के सत्यानाश कर डारे। अउ अभी बर वहाँ स्टाइल मारत हे, बड़ा होशियार चल हा। आज से दारू पीना बंद, तोर बस में जइहों। Sorry, sorry. English मत झाड़त रह मोर करा। Please, please. अउ सुनत हस? ए, एती सुन, ए हा आखिरी बार हे, एकर बाद ते दुबारा गलती करेस ना, त सोच ले रहा। मैं हा घर में रहूं, ते हा नहीं रहस। मतलब ते हा मोला तलाक दे देबे? हाँ, तोला घर ले निकाल दूं। मतलब मैं तरिया कर रही हूँ तुम। ते दुनिया कर रहा, मोला कोई मतलब नहीं। एती सुन न, मोर बात ला सुनबेच नहीं करत हस। काय? समधी हर फोन करिस, फोन। अई समधी महाराज हे या? हाँ। कब करे रहिसे? अउ काय कहत रहिसे? ओ हर ना 1 तारीख के फोन करे रहिस। अउ आज के तारीख होगे? आज 3। हाँ, कुकुर लेड़ल दिन जा। सब संगवारी मन के खातिर होए हे वइसे। एकरे को तोरे संगवारी, संगवारी, दूसरा दोष मत दे कर, समझ गे? का तोर हाथ गोड़ ला धर के तोर मुंह अइसे करे हे का? दुनिया के रीत हे, खुद के गलती ल कभू माने नहीं, हैं? दूसरा गलती बट बट ले दिख जाथे। अउ सुनत हस, समधी हर तो पहिली ले गुरुजी रहिस, अउ रिटायरमेंट हो गिस हे। अउ दमांद बाबू हर गुरुजी बन गे हे, गुरुजी। अई, सिरतोन कहत हस या? हाँ। अई, बने हमर बेटी के भाग या। त का केहे, अउ का 1 तारीख के फोन करे ते अभी बतात हस, तेला बता का केहे ते? गौना लेगे बर आही 4 तारीख के। ये तो कालीच हे या। सही में पूरा बेकार आदमी हे, सही ते हा। इसने बात ला ते इसने भुलाबे, पी खा के, तेकरे पाय के कथों होश हवास में रहे कर कहिके। अब ले तो कैसे व्यवस्था पानी करबो एके दिन में? अउ का, तुरंत जा तोर महतारी बंदना निकाल, मैं सामान खरीद के लाने हंव, बने उच्च दिखत हे। हाँ, हाँ। तुहर मन के जी हा ना तो ओ कोनो काल के सरकार देत हे नी 1000, उच्च में लटके हे, उच्च में लटके हे, उच्च में दिखत हे तुहर मन के आँखी हा। त छोकरा पीला मन कहती घर के मईच लोगिन ला तो आस करही नी जी, दूसरा ला थोरे करही। हाँ, तुहर मन के जांगर हा का होगे? एती, एती सुन ता। हाँ। अब चल जल्दी व्यवस्था पानी करे लागही, सगा सोदर ला सबो ल नेवते लागही गा। अउ नोनी कहाँ हे? वहाँ तो गे हे, ओ दे धरमपुर मातर देखे। ए, बुला न बेटी मन ला, केती कोती हे ता। जिसने बाप के तिसने बेटी हे, 1 घंटा म आत हन दई कहिके, उकरो मन के पता नहीं हे। ए, बुला जल्दी। आओ रे नोनी हो। ए देखे, ए टूरी के हाथ ला एक कन छोड़बे, तन कोन जनी कते तहन बुझक देथे ते। अब इच्चे संगवारी होइसे, अउ कोन जनी एक कन हाथ ला छोड़े हव, देख ले कहाँ चल दिस तेला। कहाँ हस रे, ए रही? झन फंसो मोर कहना मा, कहना मा, कहना मा, झन फंसो मोर नैना मा, नैना मा, नैना मा। जा रे जमाना मोर दीवाना, चढ़ गे हावे सूली रे, मैं टूरी चुलबुली रे, मैं टूरी चुलबुली, मैं टूरी चुलबुली रे, मैं टूरी चुलबुली। झन फंसो मोर कहना मा, कहना मा, कहना मा, झन फंसो मोर नैना मा, नैना मा, नैना मा। जा रे दीवाना, मोर दीवाना, चढ़ गे हावे सूली रे, मैं टूरी चुलबुली रे, मैं टूरी चुलबुली। देथे, अब मोला कहाँ चल दे रेहेस रे कहाथे। काय होगे? अरे घर जाबो चल, चिल्लात होही माँ हा। हाँ, तोरे सेती हरे वो, चल जल्दी। हाँ, मोरे सेती हरे रे, मिही त मन मटात हँव रे, जादा इहाँ आके। चल ना वो। चल, बाबू खिसियाही फेर। चल। माँ, ए माँ वो। अई, आगे कस लागथे मोर कमेलिन बेटी मन हा। आगे रे, मोर फुलसुंदरी हो। हाँ। अउ हैं करत हस। अतका बड़े बड़े बाढ़ गे हो, घर में तुंहर मन के काम बूता नइ हे, हैं? तोर काम बूता नइ हे वो? अच्छा, तेहा काय अस ओकर, डोकरी दाई अस? ए, मोर दीदी हे, चल दीदी बूता करबे। कहीं भुलियारे के बेर दीदी हे कही, अउ घूमे के बेर तो नइ कही, चल दीदी, तहूँ अतका बड़े बड़े लोग लइका के रहत ले मोर कनिहा कुबर टूट जाथे कमा कमा के, मन ह बिचारी मन ह गए। काय होगे माँ? का होगे करत? ओती तोर ददा आके कतना खिसियात हे, कहाँ कहाँ भेजे रथस मोला कहिके। मातर देखे गे रहेन वो धरमपुर में। हाँ, त अभी आए के बेरा हे बेटी तुंहर मन के। अभी सिराइस हे त आए हन। ए देखा वो, ए अउ चल दिस घूमे बर। मैं जानथों रे एकर चाल ला, सबो ला। जिसने बाप के तिसने बेटी, दूनों बाप बेटी में एक कन अंतर नइ हे। जाओ तोर बाबू बलात हे। बुलात हे? हाँ हो। अई, बाबू। ए, बेटी। ते कइसे पूरा फीज गे हस गा? ए, कोटना में गिर गेंव वो। ते कोटना नइ देखेस गा? वो काला देखही रे, गोबर कचरा करत रही तोर ददा हा। ते काबर गोबर कचरा करत रहे गा? सरम नइ लागे रे, हई? तुमन ह कभू आड़ी काड़ी नइ करे का? तोर ददा कब कर डारिस गोबर कचरा ला? तेच कथंव वो। तेच कथंव वो करत ह। मैं कहि देंव तहन पतिया गेस। त ते कइसे कोटना म काबर झपाए रहे गा? पिए रहिस हे लट लट ले, जाके वो घर हे कि कहो जाके झपा हे रे। हव गा? एती सुन तो बाबू, हैं? ते काबर पीथस अतका गा? संग संगवारी में हो जाथे वो वइसे। वो फूल सिंह ला नइ जानस, फूल सिंह? हाँ, वो काका? हाँ, वो अब्बड़ दिन में मिले रहेन ना, त चालू हो गे। तहूँ आगा, हमन अतका बड़ बड़ दू दी झन बेटी हन, तेकर बारे में सोचस गा? पीतेच रबे, इसने करते रबे। एती सुन तो, बताओं। हाँ। चुपचाप ना नानी गाँव जाके पिए कर, इहाँ मत पिए कर, माँ चिल्लाथे। ये मन का कर, ए रे! एक नंबर बेटी वइसे होना चाहिए। एती आ तो। काय? काय तोर ददा ल पाठ पढ़ात हस? मत पिए कर, माँ के बस में चले कर कहा। अच्छा, उसने कहा था बेटी? हाँ। मोला नइ लागत ठिकाना। सही में गौके नइ ठगा। काबर कि ते सब झन के दादी अम्मा जानथों रे ददा। मैं तोर दादी अम्मा हूँ। एती सुन बेटी, हाँ। हमर घर ना काली सगा सोदर अवइया हे। सगा सोदर अवइया हे? हाँ हो या, हाँ। त अब्बड़ कन काम बूता करे लागही, चलो तो। चलो न त वो। चल। चलो, चलो। चलो। चलो, मैं बाग बहारा जाहूँ जल्दी। का करे बर? या। कुकरी उकरी नइ लानो का? ए, मोर बाबू कहाँ गे हे? दिखत नइ हे घर म। ए, देखे का जी? ए, तबला मास्टर। नइ देखे हे। हमन देखबे नइ करे हन भाई, ते कइसे? कति डाहर घूमत हस जी? अब मैं बाहर से आत हँव गा भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। हाँ, घरे में होही तोर बाबू ह। हाँ। ले ठीक हे ना? हाँ, ले ठीक हे। हाँ, हाँ, हाँ। आही त भेज देबो। हाँ, हाँ, ले जा, जा। हाँ, ले। चल गा, घर डहन जाना चाहिए। लइका भी देखत होही, बाबूजी कहाँ की गे? अब मैं ओला खोजत हवों, अब कहाँ पाओं ओला? तेकर ले घरे जाना चाहिए। ए गोपी। हाँ, तो पाँव परत हँव। खुश रह भाई रे। कइसे, कोन ला खोजत हस, भांचा ला? तोर भांचा ला खोजत रहेंव जी। अरे वो मातर वातर देखे गिस होही जीजा। मातर देखे ला? त? अब लइका मन ला कइसे कबे ते? हाँ, अब लइका हा मातर देखे जाबे करही भाई। चल ठीक हे। हाँ, हाँ। हमर घर के समस्या जानत हस गोपी। जानत हँव जीजा, जानत हँव। जब तोर दीदी रहिस ना, हाँ। त आगू आगू सब काम हो जात रहिस हे। त? अब आज सब काम ला मुही ल करे लागथे। अब ओला सोचबे त थोरे होही जीजा। अब कइसे करबे भाई? हर चीज ह तो तोरेच माथे होगे ना। चल, घर में खाना बनाए भी लगही, स्कूल भी जाए बर हे, लइका भी स्कूल जाही। हाँ, हाँ। तब का करहूँ भाई? या राजा। हाँ गा। ते कइसे, कब के घर में रहे? पाँव परत हँव गा। खुश रह। ते कब के घर में आ गेस? ए, ज्यादा टाइम नहीं होत गा, वो दोस्त मन के साथ में घूमे चल दे रहेंव महूँ ह। अरे मैं तोला ढूंढे चल दे रहेंव बेटा। या, वो थोड़ा दोस्त मन के साथ में मेला मड़ई देखे चल दे रहेंव गा। हाँ, बोले रहिस ना कि पास में होत हे त आबे त जाबो बोले रहिस त चल दे रहेंव मैं भी। अइसे बेटा, ते नइ रहस घर में ना, हाँ। बड़ा बेचैनी लगथे रे। हाँ। काबर, जब तोर माँ रहिस ना, त वो बात ही कुछ रहिस हे। हाँ। अभी जब से तोर माँ के बीते के बाद में मोला ये घर ह कांटे खात हे रे। लागबेच करही गा। बेटा, आज तोर माँ रहतिस, ये घर के स्थिति का होतिस? आज स्थिति का हे? आज तोर माँ ला मैं बचा नइ सकेंव बेटा। नहीं बाबूजी, अइसे मत बोल जी। तोर माँ ला बचा नइ झन कह गा, अपन आप ला संभाल गा, संभाल गा, मोर का होही गा, अगर ते अइसे करबे बेटा। संभाल गा, संभाल गा अपन आप ला। तोर माँ रहतिस बेटा। ए, नहीं गा। नहीं गा, नहीं गा, नहीं गा। चुप गा, चुप, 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 चुप। आज तोर माँ के दोषी मैं हरों बेटा। ए, अब वो होगे तो होगे, अउ काय कर सकत हन हमन ह। ले, कछु नहीं होगे भैया। इतना चीज रहते हुए बचा नइ सकेंव बेटा। अब ओला काय कर सकत हन का? अब होनी ल होना रही, तेला कोन रोक सकत हे ओला? ले, ले भाई, भाई, भाई। ए, तैं तो रोबे का रोबे, महूँ ल संग म रोवाबे तैं हा। कइसे करूँ? ले भाई, चुप कर, चुप। बाबू। हाँ, हाँ। देवारी के दिन याद आथे रे। ए, अब बहिनी गा, देवरी जांवर आदमी। अब ओला सुरता करबे त का होही गा? हमन एक तो लोग लइका दे बाढ़े बूढ़ा हे। हमर एक तो आगे पीछे कोई रोया धोइया भी नहीं है। अब अपन आप ला संभालबे त हमन संभालबो गा। अगर ते ह अपन आप से नहीं संभालबे त हमन कइसे संभाल सकबो? राजा। हाँ बे। मोर बेटा, एक ठो बात मानबे? हाँ, बोल ना गा, मानिहां गा। देख, मैं बहुत बड़े भूल कर डारे रहेंव बेटा। का होगे गा? आज तक के तोला बता नहीं पाए रहेंव मैं ओला। बता ना गा, का बात हे अइसे ते मोला से छुपात हस? हैं? का बात हे? अइसे नहीं। बता ना गा। बेटा, हाँ। मैं तोर बचपना में शादी कर दे। ए, ए, का बोलत हस गा तेहा गा? सही बोलत हंव। बचपन में तोर शादी कर दे रहेंव बेटा। त अतना दिन ले काबर नहीं बताए मोला गा तेहा गा? कइसे बतातेंव बेटा? वक्त आही त बताहूं कि केकर नाम से नहीं बताए रहेंव, लेकिन आज मजबूर हो गेंव, बताना पड़त हे। काबर ये हमर खानदान के भी परंपरा हे। हमर दादा मन भी वइसने बचपन में शादी करे रहिस हे। जब मोर शादी होइस, महूं नहीं देखे रहेंव तोर माँ ला। हाँ, हाँ। काबर? ओ दई पर्रा में भांवर पर रहिस कथे, वइसने तोरो पर रहिस बेटा। हमर समधियान में रहय कि तोर यहाँ लड़का होही, हमर यहाँ लड़की होही, हाँ, हाँ। हमर यहाँ लड़की होही, तोर यहाँ लड़का होही, त संबंध जुड़ जाही। अइसे टाइप के हमर मन के समधियान मन के ही रहय। त वइसे टाइप के हमर तरफ से लड़का होगे, वहाँ लड़की होगे। हाँ। अउ वही में पर्रा में भांवर पड़ गे बेटा। त एक काम कर। हाँ, बता ना बाबूजी। ते जा। हाँ। एक आध झन मस्त साथी संगति धर ले। हाँ, हाँ। अउ ते निकल जा अरन। हाँ, हाँ। ठीक हे? वहाँ जाबे, सत्यवादी घर कति कर हे, कबे तहान बता दिही कोई भी। हाँ, ले ना, ठीक हे। ठीक हे? हाँ, ठीक हे। ले जा बेटा। हाँ, ठीक हे, ले जात हंव। खुश रह। बाबू कहत हे ते बात ह त सहीच हे, फेर कइसे करां, आजकल के मॉडर्न जमाना, अउ लड़की मोला नी देखे, मैं ओला नी देखे, अब मैं भी अइसे कइसे ओला लेहे चल देवां, कहत हंव मैं भी। बाबू कहत रही तहू बात सही हे, अगर मैं हा ओकर बात ला नी माना त फेर नाराज हो जाही, एक तो हमर घर में कोई संभलोइया नी होते, का किया जाए साला, बड़ा समस्या हो जात हे। नी जात हंव त फेर ओतकीच बा फेर बोलही, फिर दुनिया भर के फेर लंद फंद हो जाही, नी जाहंव त दरे। ले चल ठीक, जाथंव अब महूं, अब कइसेच करिहां, नी जाबे तभो नी बनत हे, जात हंव तभो नी बनत हे। चल भइया, जो भी होही देखा जाही, चलथन अब मैं भी। कोन हे रे, एकर आँखी ह नी दिखत साले ह? आँख गोड़ हाथ में बोथ देथे। ये कोई छक छक ले दिखथे रे लट्टू ह रे। ए, तो पूरा माड़ी कान छोड़ा गी हा। ये भारी पर रहे भैया। ए, कोन हस बे? ए, साले आँखी कान नी दिखत बे। ते कोन हस जी? कोन हस का साले, आँखी ह बोथ देथे हा। कति? अरे, ओला साइकिल ला कथस जी। त कइसे तोर आँखी नी दिखत बे? अरे, मोर दिखथे ना, साइकिल के थोड़ी दिखथे जी। या, का बात करथस यार? आँखी, साइकिल के आँखी रही कोई? दिखथे ना, यहाँ देखो, लट्टू कइसे बर जानता? ए, लट्टू बुगुर बुगुर बरत, लट्टू बुगुर बुगुर बरत, लट्टू बुगुर। बंद कर बे। आज चालू कर हे, बुगुर बुगुर बरत हे ओला। बंद कर ओला। मत है ना। कोन हस रे? का नाम हे तोर बे? मोर नाम? मोर नाम ला कथस? मोर नाम उरिददार हे। चल बे, काय कथस साले, उरिददार कोनो नाम रही बे? मत है ना नाम। ए, उरिददार का साले, जानी मानी वो, ओला कहाँ के अगले उरिददार बतात हे। मत दार खानदान के त कइसे करबो जी? ए, तोर माँ का नाम हे बे? ओकर नाम तो मस्त हे। ए, का नाम हे? ओकर नाम मूंग दार हे। चल बे साले, वो मूंग दाल कही, कहूँ महतारी के नाम मूंग दाल रही बे? उलट का तुमका दार खानदान के का। ए हे, मर गे भई, इसने में तो दार खानदान के पूरा साले दार वाला जानी सी हरे। पूरा ढोल ढोलो खानदान के कहात। अउ तोर सियान के का नाम हे बे? ओकर तो बजरा हे। का नाम हे, बता बे। ओकर नाम ना। हाँ, हाँ। ओकर नाम ना। ओकर नाम ना। अब बता ना बे। ए, भुला गे रेहेंव का गा? ए, ओकर बता नाम जल्दी। ना तहसीलदार हे। तहसीलदार? हाँ। ए, तहसीलदार ओकर नाम? हाँ, मत है ना। नाम तो बढ़िया हे, लेकिन ये नाम ला मोर एक झन दोस्त रहिस गा, पढ़त रहेन हमन एक साथ में त। हाँ। आरंग से पढ़त रहेन ना, त ई नाम के एक झन रहिस मोर दोस्त, खात रहिस हे, पढ़त रहेन एक साथ, बहुत दिन हो गे। बला बे तोर बाप ला। ए देख खड़े ठेंगा बागी। ई हरे। अब कोन हे त? नहीं, पड़ोसी हरे। पड़ोसी हे? मैं तो कोन होही कहत रहे। नहीं, अतका तार के ते हमर लइका ल काबर लड़त? ए, होल देख तो, आन के हमर ऊपर बोल दिस नहीं, हम जात रहेन चुपचाप तेला। ए, काबर? नहीं गा, वो नहीं दिखत रहिस, अंधियार पड़ गे। आँखी नहीं देख, साले अंधियार हो गे। तिहां हस तहसीलदार? हव। त मैं तोल चिन्ह डारेंव, ते मोल चिन्हत हस? मैं नहीं चिन्हत भाई। नहीं चिन्हत? सुरता कर, स्कूल में पढ़त रहेन दुनों झन। हाँ, दुनों झन चड्डी में हाँक दर। बे, या, कइसे कहत बे? ते उसने कह देबे का? नहीं, उसने नहीं कहत रहेंव। त का कहत बे? बोरा हो गे। बोरा हो गे? सुरता कर, स्कूल पढ़त रहेन हुआ नुहा त। का दिहा? आरंग के मा। अच्छा, आरंग में। हाँ। आरंग तो मोर पुराना गाँव हे भैया। ए, त स्कूल में नहीं पढ़त रहेन कभी के एक साथ का? नान नान रहे ना जी, छेरी पटरू बागी। हाँ, छोटे छोटे रहेन त पढ़त रहेन वो पहली। अच्छा, ते बली हरस? हाँ, हाँ, चिंदा रे। हाँ, चिंदा रे, बहिना ते एकदम सूट बूट में काय काम करथा भैया? ए, भाई के गुरुजी के नौकरी लग गे मोर गा। ए दादा, हमरे मन के एकदम रोजगार गारंटी। ए, काय काय बताबे? तो ये हो बने, तोरे अच्छा नौकरी लग गे बहिन। हाँ, हम मन काय करबो, हमर तो अलग से। तो काय बताबे माहौल का? ए दे, हमर रोजगार गारंटी ही लोहा टीपा वाला, काय करबो जी? लोहा टीपा वाला? ले बढ़िया हे ते, अच्छा से नौकरी करत, त कहाँ जात ह भैया? अरे काय करबे, बड़ा समस्या हो गे हे। घर में हमर का सियाना घलो कछु कर बूता नहीं कर सके, ऊपर से सियाना आदमी। हाँ, हाँ। हाँ, त वो का हे, त अब बचपन में जानत हस, पहली के जमाना में कैसे चलत रहिस हे। ओ, पहली छोटे रहन त बिहा कर दे हे, उसने मोरो कर दे हे। हाँ, थारी। तोर बिहा हो गे? हाँ, मोरो बिहा हो गे। मोरो हो गे रहिस हे। तोरो हो गे रहिस हे? तब, ओ। हाँ, या? एकर बिहाव कुड़ेड़ा में होय रहिस हे। भाई के ओकरे चक्कर में ना लेहे जात हे तोर भौजी ला। भौजी लेहे जात हे? हाँ, हाँ। त एके झन जात हे भैया? त एके झन नहीं जात, कोन ला लेके संग में जाऊ? त मोला लेके जा। तोला? त इसने जाबे ते, देख तो चूंदी मुड़ी वहाँ बाढ़े अउ सोझा दिखत हे। त इसने ही जाहूँ कैसे, जिसने मनसे हूँ तिसने जाहूँ कैसे? ए, जा, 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 पहली तोर चूंदी मुड़ी कटा बने सही, अउ पैंट कपड़ा पहिर। धरे दे, मा हावे दे, बैग में मोर। लेगबे तहाँ? आ लेग, हाँ। धर। इसने दोस्त होना चाहिए। त महूँ जाहूँ। ते का करे जाबे? महूँ जाहूँ ना। तोर वहाँ का काम जी? हमू जाबो जी। अरे अभी ते छोटे हस बेटा, बड़े बाढ़बे त तोला लेगबो। हमू जाबो ना रे। काय करे जाबे जी? हमू जाबो ना। अरे पहली मोला देख के आन दे। हमू जाबो ना। ले ले, जल्दी कर तो बेरा होत हे, उमन ले जाए बर। ले मैं आत हूँ। ले जल्दी आत। तेरे हेरा जी, ते है। जाहूँ तोर मम्मी करा जा। महूँ जाहूँ का? एकदम रे लइका मन सही रो देथा। महूँ जाहूँ गो। कैसे पीछू पीछू आता? महूँ जाहूँ रे। वाह। अब्बड़ याद हे, कैसे करूँ? कभू काल के गाँव जाबा मिले यार, तहू हा। अब्बड़। जान देना। हमू जाबो नहीं। दे हा काय करे जाबे? हमर बकाया नहीं देता। जेला खाबे तेला आनहूँ, काय लानहूँ, कपड़ा ला, काय? एहे आन ना। काय? बाबा ठुल्लू। चल! ते आना, ओकरे से नाम मत ले कर, मोर दिमाग खराब हो जाए। बने ला। ए देख, ए दू ठन दांत हे, कैसे सरे? उसने नहीं सरे, उसने नहीं सरे। अउ कैसे सरे? ओला चूल्हा फूकत रहे, ता जर के सारा बेटा हे। हाँ, दांत ला मैं आगे भरात रहे। अउ चल, भरार, भरार फूकत नहीं जाए। अरे जा तोर मम्मी कर बे, हाथ हो जी। अब्बड़ अकन पैसा कमा का नहीं जाना गो, अब्बड़। वाह, जान देना जी। सुन ना पापा। काय? अरे कुरिया में रहता हूँ, परछी में सोता हूँ। अरे कुरिया में रहता हूँ, परछी में सोता हूँ। अब ते निराश ना पापा, त मैं गुंडल गुंडल के रोता हूँ। उसने नहीं करे कर भाई। लेंग ना रे। उसने कबे मोर जाए के मन नहीं लागे। मत जाना। जात हूँ, आज भर जाहूँ। हे, जा मम्मी करा। मत जाना। आत हूँ, जल्दी खा। मत जाना। चुप। मत जाना पप्पू। I love you रे पप्पू। टाटा रे पप्पू। मत कहे रे। ए मिस कॉल। ओए, काय? तोर बर पैसा दे हे रे। देन त। गांव के मुखिया मन सुखदेव धुरू, अरे बाप रे। गिरधर राजपूत जी ह। हाँ। अभी दे तिहारू विश्वकर्मा हे, हाँ। धरम धुरू, आर सिंह धुरू, गणेश साहू, ए दादा। रविशंकर यादव, 100 रुपया दे हे बाबू। बाप रे। हव। दे, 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 ठुल्लू। अब कतका दिन ले काय खाबे तेला ते जान। सब बोला ठुल्लूच कहूँ, दे तो जेब में भर। हव, ए दे। ए गुरुजी, ए गुरुजी, आना। आना जी। हाँ, बता गा। त तेहा गुरुजी हस ना? हाँ, मैं तो गुरुजी हूँ। त तोला एक ठा सवाल पूछों जी। त पूछ ना गा। एकदम चक्रवृद्धि वाला हे। ए, त पहले पूछ तो। सुन ना। हाँ। हाव का ना यार? हाँ, तो कहा था का? जब नाक में रेमट बोहाता है तो किसमें मारता है? वे, कैसे सवाल पूछा साले, जिसने नहीं तिसने पूछत रही। मोर सवाल हे होते। मैं उसने सवाल के जवाब नहीं जाना, मैं मोला मत पूछे कर उसने, उसने। ये सारा बेटा ल कोन गुरुजी बनाए हे रे? बे, बे, साले। सोच समझ के बोले कर, सारा जइसने पाही तइसने बोलत रही। हमर सवाल के जवाब दे ना तो। तो उसने कोई सवाल पूछी बे? अरे, मत नाक बोहात हे। चक्रवर्ती वाला हे, बता दे। बे, अउ कछु सवाल होही तेला पूछ, इसने मैं नहीं जानों। नहीं जानों कह दे ना जीव ला। बे, आने पूछ भाई के, आज जिसने तिसने पूछत रहता तहूँ हा। ये सारा बेटा ल कुछ नहीं आ रे। मारसम नहीं आ रे। कैसे गुरुजी बन गए रे? बे, साला कछु जानथस बे गुरुजी के बारे में बे? जब नाक में रेमट बुहाता है तो ओंठ में मारता है रे सारा बेटा। बे, कोई दूसरा सवाल पूछो। उच ला पूछा, गुचुर पुचुर, गुचुर पुचुर, हाँ, उच सुन ना, एक ठो। हाँ, बता ना। वो हा एकदम ब्याज वाला है और बीटा थीटा वाला है। या? बता, बता, काय हे त? वो हा ना, एहे वाला है। त काय वाला बताबे मोर दादा? त एहे वाला है। त काय बता ना त? त एहे वाला है। बता ना बे। आज दिन भर के हे हे का लगाए सारे। बता नहीं सकत हस ओला। त सुन ना, पत्थर के सनम ला काय कथे? छत्तीसगढ़ी में बताबे भाई। तोर पाँव परथों दादा, मैं उसने उसने नहीं जानों, मोला मत पूछ तैं हा उसने उसने सवाल ला। तोला कोन गुरुजी बनाइस रे, बजरस तहूँ? त इसने सवाल पूछ बे। ए सारा बेटा गुरुजी हो कथे, देखा। बीटा थीटा नहीं जाने हे। बे। अउ कछु सवाल नहीं पूछा आज तक। त मैं बताओं ओकर जवाब ला। बता ना बे। पत्थर के सनम ला ना, हाँ। ढेलक डौका कथे रे। चुप बे, साले कुछ भी बोलत रहथस। ढेला कही अउ कही हे तोला। सुन ना। हाँ, बोल ना। एक गुरुजी हस तो कुछ शायरी वायरी बता ना जी। ए, शायरी वायरी तो नहीं जानों यार, महूँ हा। बता ना। ए, नहीं जानों, सही नहीं जानों मैं। मैं कहाँ? हाँ, तैं कही। अरे, तू सूरज तो मैं चंद्रमुखी। वाह, वाह, क्या बात, क्या बात, क्या बात। बने वाह, वाह कहना। कहत ना बे। वाह, वाह, क्या बात, क्या बात। अरे, तू सूरजमुखी तो मैं चंद्रमुखी। ओहो। उसने कहा ना। उसने कही, हाँ। अरे, ओ दिल का वाह, वाह। हाँ, वैसे बोलना यार। अरे, तू सूरजमुखी तो मैं चंद्रमुखी। वाह, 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 वाह। अतक बेर ले काबर खड़े हे बेटा, वो छत ले जा झपाक मर जा। तैं भी सुखी और मैं भी सुखी। बे, साले, कैसे कथस? तार मारे के बता रे आदमी वाला है। नहीं, मजा नहीं आइस हे। ए, दूसरा बोल, दूसरा मजा नहीं आइस हे थोड़ा। दूसरे वाला बताओ। दूसरे वाला। वो अच्छा सुना, अच्छा से। आगे, आगे। अरे, झउआ में गोबर नहीं है, तब फेंकथस काबर वो? वाह, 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 वाह। चुप ना रे, उद्दे वाह, वाह कर। अरे, झउआ में गोबर नहीं है, तब फेंकथस काबर वो? अउ टूरी, तोला मोर से मया नहीं त देखथस काबर वो? साले, तोर से मया रही होला बे? देख ना, इज्जत मुंह वाले तब डारथे। हमू लजाथन जा, ये दई। कहाँ, कहाँ देख, कसला लजाथस, देखा महूँ हा। साले, बे। ये सुन ना, कलई लागथे। एहे, भारी कलई वाला तहूँ हा। त सुन ना। हाँ, बोल ना। ते गुरुजी हस ना? हाँ, हाँ। ते एक ठो पूछों जी। ले न पूछ ना। सुन ना, मैं काली कुन ना एहे गे रहेंव गा। कहाँ गे रहे गा? 3 दिन स्कूल गेंव। हाँ। मोला ना गुरुजी पढ़ाय नहीं जानिस। कहाँ, कैसे होइस? धरमपुर के हे गा। हाँ, हाँ। पहले के दिन गेंव त 5 दूनी 10। हाँ, हाँ। कहत रहिस हे। हाँ, हाँ। मैं सुनत रहेंव कोंटा में बैठे बैठे। या। फेर दूसरइया दिन गेंव। हाँ। अउ 8 अउ 2, 10। हाँ, हाँ। फेर तीसरइया गेंव। अउ कैसे कि कथे, 6 4 10। त बने त कहिस ओ हा बे। त ओतकीच का दसेच ला पढ़ात रही, आगे नहीं बढ़े हुआ। ए, त ओ अपन आप से पढ़ात रहिस ओ बे, अपन मर्जी से साले उसने कैसे? नहीं पढ़ाय। त कैसे पढ़ाथे? ओकरे सेती हम स्कूल नहीं गेन जा। चल बे, साले स्कूल नहीं गेन। कबाड़ी वाला कथा ना उते कर पाए वो। खसखस ले मिलथे ते धर, एक पौवा मार, सट ले धार रेंग। ओहो, ठीक हे तोरे काम हे। ए कोन हे जी? नी चिन्हत हस? नी चिन्हत हस? अरे दादा, पप्पू, अरे रे। अरे पाँव परत हों पप्पू। खुश रह बेटा। बाबा रे। कहीं मस्त दिखत हे। इसने में तो खजाऊ डौकी पा जाबे कसला। मस्त दिखत हो रे। मस्त दिख। हीरो असन दिखत हो। एकदम। त महूँ उसने संभरा देना। अरे पढ़े रहते ता तो जाना छेरी लेनी चलाए। छेरी नहीं कराऊंगा, छूला चल। ए, सूरज। जात में धरमपुर में ठेका ले हूँ। काय के? हैं? काय ठेका? काय के? काय ठेका ले हा? तरिया के ठेका ले हूँ। हम सूरा मन के तरिया मेड़ में ला साफ करे के हूँ, सूरा मन ला। सूरा मन ला? हाँ, यहाँ सरपंच किहिस ना। बने करे, बने करे। ले जा। ले जा, तोर दाई ल बता देबे। हाँ, अब धर के आबे, बने कर। हाँ, हो जी। ले साइड हो, ले साइड हो ना। साइकिल धीरे धीरे ढुलत, साइकिल धीरे धीरे ढुलत, साइकिल धीरे धीरे ढुलत, साइकिल धीरे धीरे ढुलत। हो गे जी, तैयार जी? हो गे तैयार। दिखत? बने तो दिखत हे, चुक चुक ले। त कोन गांव जाना हे भैया? चल तो भाई, मैं लेगत हँव, तोला का हे? हाँ। त? नाव गांव ला जानत रहिबे त बने होथे। ए, चल, चल, नहीं लागे, चल, चल। ले चल रे भाई। लानो लोहा टीपा। ए, या, फेर चालू हो गे तें। का कहे रहेंव तोला? उहीच ले चिल्लात, खाली लोहा टीना, लोहा टीना। ए, काबर होथे जानथस? काबर? रोज के आदत बन गे बहिन, एकर सेती भट ले निकल गे रहिस मुंह ले। ए, तोर आदत ला सुधार, फेर उहाँ जाबो त बिगड़ जाही। नहीं बोलों, नहीं बोलों, काबर? तोर इज्जत के सवाल हे नहीं। हाँ, मोर इज्जत के सवाल हे, तभे त कहत हँव। सास ससुरारी उहाँ, तहूँ इसने करबे। कभू काल में गाँव जाए मिले हे, यहू मुँह ह एकदम बिगाड़ दिही कस ला। त उसने कबे तें ह? नहीं कहूँ बहिन, नहीं कहूँ। हाँ, चल त। कोन गाँव जाबो तेला बताबे। आरन जाबो, आरन। ले चल। चिल्लाबे? चिल्लाओं का? उसने त महूँ कथँव चिल्ला के देख ना। इही घर हरे कस तो लागथे। इही घर हरे? हाँ। एहे नाम हे सत्यवादी। सत्यवादी नाम? हाँ। ले चिल्लात हँव। चल ना। लानो। ए, फेर चालू होथे लोहा टीना, लोहा टीना। त काला चिल्लाए बर कथस? मोर ससुर गा ओती गा घर म हावे गा। ए तोर ससुर घर होथे त नहीं, कोई ला चिल्ला, काकरो घर घुसर जाबो त मार हो, नहीं लागे, चल तो, मैं थामा। कोई ला भी चिल्लाथे। चिल्ला, ओ सत्यवादी नाम। अच्छा, मतलब ना सबके घर ला उसने चिल्लाथन। ए, नहीं चिल्लान उसे सबके घर ला कइसे? मोला बता रहिस गा, हमर घर सियान हा, त उही हिसाब से तो लाने ही हे। अच्छा। त? चिल्लाओं तब? चल, चल, चल। ए सुनो ससुर जी। या। गाना गात रहे। गाना गात रहे? ए ससुर जी, कइसे चिल्लाना हे भैया? तें नहीं जानस? ए कोई हो का जी? कोई नहीं हे का? दिखत नहीं हे। ए डोकरी। ए, दरवाजा ला खोलहू कि नहीं खोलो? ए डोकरी। काय होगे? देख तो खोल डहर के चिल्लात हे। मैं हा एती घर डहन काम बूता करत हों, हैं? ते घर में खुसरे खुसरे काय करत हस? आ, जा ना देखबे जा। ओतको काम ला नहीं कर सकस। जा, जा देख। जा, जा देख करत हस, बड़ा जांगर होती है सही में। पियई खवई ल का छोड़ डारे हे, घर में खुसरे रथे रात अउ दिन। अउ यहू मन हा। ए सत्यवादी। ए कोन हो गा? आतंक। बिहनिया बिहनिया राम राम के बेरा भीख मांगे ला आ जाथे, भीख मांगा मन हा। अतका बड़ बड़ जांगर धर रथे, कमाए बर नहीं सके। हाँ, एको कनी दे दे दाई। मांग ले, मांग ले, नहीं लागे, तोर तो कामेच हे उसने। हमर भीख मांगा सन दिखत हे। वाह, साले। उहे तो कहा दिया भीतरी तहार। वो तो कहन दे ना, तोला काय करे बर हे? राम राम के बेरा सही में, इसने काम बूता के बेरा आथे ना, मोला अतका गुस्सा लागथे, अतका गुस्सा लागथे। ए मंटोरा। रहा तो, रहा आत हो तो रगड़ा ल तोड़हूं। दरवाजा ल घलो खोलत नइ, उच कर चिल्लात। अई, कइसे कोनो नइ दिखे गा? ओतका बेर ले कुकुर माकर असन भूंकत रहिसे। अब कोनो जातिस नी? जा ना, जा भूंक। ए, जाबो, जाबो, नी जाय ले नी बने, फेर ओती कड़कही मोर सियनहा, ओती घर म हावे। एकरे से त मोर गुस्सा लागथे सही में। खाली हाथ जाना नहीं है, खाली हाथ आज। अब जा ना त जीते हैं। चल न त, संग म रबे त बनही। मैं ह नहीं जाऊं, मैं इसने नहीं बने। चला, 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 ओकर चला। काय ठिकाना? ए, चल, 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 चल। ते पहली जा। चला न त बे, लेके जा। ए, जा, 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 मैं जात हूँ। हाँ ना? वो डोकरी बड़। वो कुछु नहीं कहे, चला ते ती। कुकुर माकर आहे कथे भाई, हैं? नहीं कहे, चला, चला, चला। हमन चल, चल। गली गली में किंजरत रथन त कुकुर माकर हमला देख के नहीं भूंके। ए, तो एहल देख के तो भूंकथे देख के फिर काय करे? ए, त पहली नाने दिखत हस, नहीं कहे, कुछु नहीं कहे, चला। कोन कथो केचर केचर करत हे, एती बर आतिस नहीं। दिखत तलोक नहीं। ए, खड़ा हो, खड़ा हो। पाँव परत हूँ। आई, खुशी रह बेटा, लेकिन कोन हरस गा, नी चिन्हत हों। नी चिन्हत हस वो? मैं कइसे चिन्हूं गा, नी, पहली बार देखत हों। ए, तहूँ नी चिन्हत हस भैया। मैं हरा, तोर दमांद बाबू। आई, ते हरस बेटा? हाँ। अब नान नान में देखे रहे हों, त कइसे चिन्हूं बेटा, तहूँ हस? हाँ, बात तो सही हो, नान नान रबे त देखे रबे त बात अलग हे, बड़े बाढ़ जबे त थोड़ ना चिन्हबे। हाँ, त बने बने बेटा? हाँ, सब बढ़िया, बढ़िया हो। त तोर बाबू ह गा? बाबू घलो बढ़िया हावे। त कइसे तोला एके झन भेज दिस? एके झन नहीं, मोर संग में एक झन हावे, मोर संगवारी हावे। तोर संगवारी? हाँ, तहसीलदार, तहसीलदार। आई, तहसीलदार हे बाबू? हाँ, तहसीलदार तो हे वो। आई, कर हेरा बाबू, मैं तोर ससुर ला बलात हों, हई। हाँ, हाँ। आई, ए डोकरा, सुन तो, सुन तो, सुन तो, सुन ना या। आई, ए जी, आ ना लो, जल्दी से, हाँ। आई, सुन ना या, हमर घर बाबू आहे, बाबू, बाबू, बाबू। ये हे, हमर घर बाबू आहे, फटाका मिलही का जी, फटाका? दू दी ठन नोनी रहिस, कतका जहान बाबू आ गए हे, मोला पता नहीं चलत। काय गली गली नरियात हस, बता तो। एको कन दिमाग नहीं हे तोर। काय होगे त? काय होगे त? काय करे गे हस ओती बर? काय फटाका खोजत हस तें? तें तो कहत हस बाबू आगे कथस, त मोला कइसे पता नहीं चलिस के फटाका खोजत हस। चुपचाप रहे कर तें तो। गोठियाय नहीं आय ना तो मती गोठिया कर तें। उसने कहत हों। त कइसे कहत हस? अई दमांद बाबू आहे कहत हों या। ए, त उसने नहीं कहते। दमांद बाबू आहे कहिके। अच्छा, त नहीं, दमांद ला बाबू नहीं कहाय कस लागथे नहीं। एको कन तो दिमाग लगाय कर, कति तहां ले बुढ़ात हस ते। कथे, कथे। कथे, कथे करत हे। अउ सुन तो, एक ठा बात हे। अई ओकर संग कोन आहे जानत हस या? कोन आहे? अई तहसीलदार साहब आहे या, तहसीलदार। ए हे रे डोकरी, तोर किस्मत खुल गे रे डोकरी। मोर का किस्मत खुले हे? जब ले तोर संग बिहा करे हों, मोर सब किस्मते फूट गे हे। ये धरमपुर के मोला पूछ ले, ये जंगल भीतर ले कभू तहसीलदार नहीं आय रहिस। अब आज तहसीलदार आहे। त तोर घर आगे त मोर का किस्मत खुल गे, तेला बता। ये तरिया तरी के हे ना, जतका जमीन, हाँ। सब ला तोरे नाम में करवा दिहूँ मैं। हाँ, वो तोर ददा के नाम में हे, ते मोर नाम करवाबे। नी। कइसे, कइसे, कतका बेर काय गोठिया, तोर एको कन होश हवास रथे नहीं या। तोरे सेती तो आधी चिड़चिड़गी में ना मैं सुखा जात हों सही। एती सुन, ओतका बड़े तहसीलदार साहब हमर घर आहे, ओकर व्यवस्था पानी में कहीं कमी मत होय, वो नाराज मत होय, इसने दिमाग लगाथे त दुनियादारी सोचत हे। कइसे करबो? कइसे करबो? कइसे खड़े रहिबो, ओही करबो। अब एती सुन तो, सबो बात तो बने बने हे। अउ हमर घर तो एक एक ठन कुर्सी हे, कइसे करबो या? सहीच बात हे रे डोकरी, एक एक ठन तो कुर्सी हे। हाँ। बीच ला दू कुटा काट दे अइसे। कइसे करबे तहान ओला? एक ठो में गुरुजी हर बइठ जाही, हाँ। अउ तहसीलदार। हाँ, तोर पुरखा मन उसने बइठत आत रहिस होही नी, तेकरे पाय उसने दिमाग लगात हस, उसने नी करन ने। त कइसे करना हे? कइसे करना हे करत हस? एती सुन मोर बात ला। अब तहसीलदार तो ओतका बड़े तहसीलदार साहब हे, अई ओकर बर कुर्सी लान देबो, अउ दमांद ह तो घर के बेटा ए कदे, हैं? ओ तो आते जात रही, ओकर बर चटई बिछा देबो। एक नंबर दिमाग, वइसे होना चाहिए। मोर करा खाबेस त। तभे तोर घर चलत हे। भैया हो, कभू ले लानिहो ना सुवारी घरवाली, त इसे छोटे साइज के लानिहो, एक नंबर दिमाग रथे। अब जान डारे, अब जा ओती बर, वो साहब मन ह खड़े हे, बेस कटात होही, जा लान, मैं एती बर हे करा। एती व्यवस्था कर। हाँ। ए, दमान बाबू। हाँ गा, पाँव परथों गा। खुश रहो बेटा, खुश रहो। नमस्ते तहसीलदार साहब। नमस्ते, नमस्ते। चलो भीतर डहर खुसरो आप। हाँ। चल, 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 चल। मतलब अतका बेरा ले व्यवस्था पानी करत रहिस। ए, त तोला कइसे लागत? मोर सास ससुरार हे। दमान, एती सुन ना। हाँ, बता ना। साहब, थोड़ा दूर में थोड़ा। ए, गुरुजी। हाँ। ले ना। मोरो बचा के रख दे। हाँ, हाँ। देख, तेहर तो घर के दमान हस। हाँ, हाँ। सब दिन आबे हमर घर ला। हाँ। हमर घर ना एके ठन कुर्सी हे। या। तेमे ना तहसीलदार अब्बड़ दिन में आहे संग में तो। अउ कभू आही धन नी आय, तेला काला जानबे। हाँ, ओला तो नहीं तेकर ले ओला ना कुर्सी में बैठारबो। हाँ, हाँ। अउ तेहर तो कभू ले आय ले बैठ डारबे बेटा। तेकर ले तेहर सरकी में बैठ जाबे बेटा, हाँ। ले न बन जाही। हाँ, चलो साहब, चलो, चलो। जल्दी आ। हाँ, यहाँ बैठो साहब, यहाँ। हाँ, बैठ जाओ, वहाँ बैठ, दमान बैठ। डोकरी। बैठारता रे। हाँ। नोनी मन ल भेज ना, जल्दी। हो, दे चाहा बनात हे, भेजत हों ना। ए नोनी, बड़े नोनी। का होगे माँ? सुन ना बेटी। काय हो? काली बताए रहेंव, हमर घर सगा हे कहिके। हाँ। त ना, वो सगा मन ह आ गे हे। आ गे हे? हाँ, एती आन बतात हों तोला। बता ना, का होगे? वो कुर्सी में बैठे ना बेटी। हाँ। ते तहसीलदार साहब हे। हमर घर तहसीलदार हे? हाँ। अउ ना, वो चटई में बैठे ना, हाँ। तेहा मास्टर हे। त ते पानी वानी धर के जा अउ पाँव पर लेबे, हैं? हाँ। ले जा बेटी, जा। हाँ। चल, देख, कादे कार बैठे हे। ए दे पानी। ए, ए, तहसीलदार। बे, ते पानी झोंका दे साले के कर। हाँ, तो धर, कभू नहीं देखा छोकरी बे। अरे, पानी झोंकात हे। त कइसे ए लोटा ह भी फूट जाय रहतिस त कइसे? वो फूट जातिस त नाव ले रहतिस, नी लागे रहतिस। अरे कांस के लोटा हे जी, बड़े प्यार से झोंकत रहे, फूट जाही ना, ये दे चरक गे दे। त ओकर का हाथ ला धरबे ते, हाँ? लोटा ला धरे रहे हो कहा तो। हाँ, वो तो देखे महूँ ह, कोन लोटा ला धरे, कोन हाथ ला धरे तेला। एकदम खखुआ जात हे। बैठ बे, बैठ चुपचाप बैठे थी। ए राही। हाँ माँ। सुन ना बेटी, काली बताए रहेंव हमर घर सगा हे कहिके। हाँ। त वो सगा मन ह ना आगे या। आगे? हाँ। त मैं काय करूँ? ते हा अइसे करबे, उकर आघू म जाबे, ओमन तोर आरती उतारही। रुके रह, मैं आ। एको कन दिमाग हावे कि नहीं हे तोर रे? त काय होगे वो? का होगे? उसने करथे या? त ओमन आहे त मैं काय करूँ? मैं का करूँ कथे, उसने नहीं गोठियाय। त? न उसने करे नहीं। त कइसे करथे? सगा सोदर आथे ना बेटी, हाँ। त सुग्घर अकन ले चाहा पानी देथे, पाँव वाँव परथे या, त तोर दीदी हे ना पानी धर के गे रिहिसे। हाँ। अउ तेहा चाहा धर के जा, अउ कुर्सी में बइठे ना, हाँ, हाँ। तेहा तहसीलदार ए। अई। अउ चटई में बइठे ना, तेहा मास्टर ए बेटी। त तेहा चाहा धर के जा, अउ जादा लिटिल लइया मत करबे, गेजर गेजर बता देथों ना। हाँ, वो नहीं करो। जानथों तोर आदत ला। आहा, नहीं करो कथों त। दे चाल वो। ए गुरुजी, ए अति सुन तो, बहिन ह एकदम अच्छा रहिस ना। का होगे? बने चले लहलहात हस कस लागत हे। तोला पानी, मोला पानी दिस, तोला पानी नहीं दे। ए, राना दार यही नहीं लागत हे, टेंशन का लेथस? चीख के देखा मैं। मस्त मीठी। इही मन हरे कथों। देहा बने दिख। ए दिया चाय। बने। जा साले। कइसे करत हस तें हा? बहिन हा तोला कुछ मिर्गी उर्गी आथे का कथों? ए, त देखत हस ओला, तहूँ एक दाना त देखो नहीं जी, आँखी दे भगवान हा त। ए, त उसने देखे तें हा। बहिन हा। लेकिन जर गे एकदम, ओकर सुंदरता ल देख के चाय पता नहीं चलिस जरा। ओहो, ओतके तार के मोहा गे तें। तो बने बने देखबे त नहीं मोहाबे त काय। ए हे, अरे थोड़ा हे त कर गा, इज्जत ल त राख मोर गा, मोर सास ससुरारी हे त बदनाम कर देबे कस लागथे मोला। नहीं करों बहिन हा, ले बैठ। बैठ, ले बैठ। भौजी, यही तोला काय टेंशन, चुपचाप ले ने, ए दारी दही। बैठ ए दारी, चुपचाप बैठ। मस्त लागत हे। आ गेस या? हाँ। चाहा दे के? हाँ। अउ दुनों झन ला दे हस? मैं हा? हाँ? मैं हा ना, कोन ला देंव दई? कइसे लेड़गी अस रे? हाँ, मैं हा ना, वो कुर्सी में बैठे रही, तेला देंव। अई तहसीलदार ला या? हाँ, हाँ। अउ पाँव परेस नहीं? पाँव परे बर भुला गेंव वो। हाँ, ले बने करे बेटी, तोर ददा जाही पाँव परे बर। नी बनही? नहीं। नहीं कहत हस। अउ ए अनिता? हाँ माँ। ते पानी धर के गे रहे बेटी? हाँ। त दुनों झन सगा ल देस नहीं पानी? मैं हा तो कुर्सी में बैठे रही, तेला दे हूँ। अई तहूँ तहसीलदार ल दे हस या? अई ये सुन तो डोकरा, हमर करम फाट गे डोकरा, ए टूरी मन हमर नाक ल कटा दिस डोकरा। ए हे, हमर डोकरी के करम फाट गे, रान तो बरन माटी में बरन दिहों रे। शरम नी लागे? नी शरमा नहीं तो। काकर करम फाटथे त बरन माटी में बरनथे, तेला बता तो मोला। तैं तो कहत हस डोकरी मोर करम फाट गे, कहत हस, आन तो बरन माटी में बरन दिहों रे कहत हस। मोर करा ना सोझ बाय गोठियाय कर, बता देथों ना। काकर करम फाटथे त उसने बरन माटी में बरनथे, बता दो। है, एती सुना तो, एती देखा त तोर बेटी मन कइसे करत हे तेला? कइसे करत हे? कइसे करत हे? है, अब तोर घर सगा रही, चार झन हे, चार झन ला चाहा पानी देबे, चारों झन के पाँव परबे, त ओ दे, है, ओ नोनी ल भेजेंव अनिता ला, जा बेटी पानी धर के, त वो ह कोन ला दे हे? तहसीलदार ला दे के आहे पानी, अउ मास्टर ला नहीं दिसे। अउ राही ल केहेंव जा बेटी चाहा धर के रे, त वहू तहसीलदार ला दे हे बे। त ले तो दमांद बाबू काय सोचही? सब तोरे खातिर बिगड़े हे हा। मोर खातिर बिगड़े हे? संस्कार नाम के एको ठन चीज नहीं हे। हाँ, हमर में तो संस्कार, त संस्कारी दई नी लान डारते ओकर बर। संस्कार वाला बनत हस। ते कहाँ गे रेहे? ते नी सिखा सकस? अरे बेटी मन ला महतारी के सिखोय के काम हे। हाँ, बाप के फर्ज नहीं हे। अरे बाप होतिस त लड़का ला सिखोतिस। हाँ, काय सिखोतिस? दारू पियो कहिके? दारू पियो कहिके। नी जानत हस? नी जानत हस। ओकर कहावत हे नी जानत हस। तोर घर रात अउ दिन। अरे लड़कों को जिंदगी दो, अरे लड़कों को जिंदगी दो पर मोटरसाइकिल नहीं कहिसे। अउ लड़कियों को शिक्षा दो पर मोबाइल नहीं। 10-10 हजार के बिसोय बर कना। त का पढ़े लिखे बर मोबाइल नहीं देबे का लोग लइका ला? संस्कार, संस्कार, ते कतका संस्कारी हे, तोरो तो लइका हे का? का बेटी मन ह तोर बेटी नहीं होय का? बड़ा भारी लड़का होतिस, लड़का होतिस करत हस। आज ते ह नी सिखोते। देखत हो दई हो, इकरे के सिखोय हो ना अपन अपन बेटी बेटा ला, त तुमन गए बर्बाद हो जाए हो। हाँ। ये हमर बुटंगी कस। बुटंगी, बुटंगी मत कहे कर। डेढ़ गोड़ के नहीं तो खेचरक खेचरक करत हो, मोला बुटंगी करत। एती सुन ना। काय सुन कहत हस? काय? एकरे का शिक्षा दिहो ना, त बर्बाद हो जाओ। तुमन ना अपन अपन बेटी ला कहो, पांच झन सगा हे ना, जमो ला पांव परिहो, पानी दिहो कहिके कहो। एके तो एके झन ला सिखो हे काय? हाँ, मैं एके झन ला दुहू बेटी हो के हो। ले सिखो तार में तोर लइका मन ला। लफर लफर मारत हे। जा पानी दे के आ, जा ना कतका संस्कारी हे रस्ता। ओतको तोरो दिमाग नहीं हे। मोर करा दिमाग नहीं हे, मोर में संस्कारे नहीं हे, त जा ना तिही दे के आ। लइका मन से गलती होगे त जा ना तें दे दे, पानी नहीं बनत हे। लफर लफर मत कर, मोर दिमाग खराब हो जाथे सही में। दिमाग खराब, मोर दिमाग खराब होई त जानत हस ना, बाग बाहर चल दिहों अभी। ए गुरुजी। जिसने बाप के तिसने बेटी, टूरी मन ह त रात अउ दिन मोला सही में मार गारी खवा। बैठे बैठे कनिहा पिरा गिस होही, एको दाना बैठ गई। ए हे। ले ले बेटी, जाए कर। बने काय नाम लेबे, बैठ जा। नहीं लेवां, नाम नहीं लेवां, ले बैठ भाई। तोर ऊपर उपकार करत हूँ, काय नाम लेबे? त उजला एको दाना बैठ जा, कहा ज्यादा बेर मत बैठ। का ज्यादा बेर बैठन त का हो जाए? वाह, मोरे कुर्सी हे, नहीं जानस का? तोर कुर्सी? ओ। कइसे म का दे तोर कुर्सी हे तेला? ससुर ह मोला देहे त बइठे बर नहीं दे। तोला देहे बइठे बर? अई चल दई, ई टूरी मन के सेतन दमांद बाबू ह मत रिसा जाय। कइसेच करहूं अब महूं ह। ए बाबू, ए दे बेटा, रिस दुख नी करबे, गोड़ धो लेबे, लइका मन ह भुला गे गा, लइकुस हे, जानथस नहीं। हव, नी लागे ना। नी भुला, मतलब गुस्सा मत होबे बेटा, हैं? नी हों दाई, मैं ह नी हों। हाँ, अई बने समझदार दमांद पाए हों दई मैं ह, बने समझथे। का बात बे, तोर अतका सेवा सत्कार करत हे, मैं दमांद बाबू होके मोर कछुच नी करत हे। I am तहसीलदार। वाह, वो तो नाम से झलकत हे, तोर चेहरा ल दिखत हे वो तो। मस्त दिखत कि नहीं? एकदम झक्कास। नहीं बने दिखत हे, तहसीलदार हे, तहसीलदार कस दिखही झन, कइसे दिखही? ले, नाराज मत होए, धो लेते हैं। तोला दे, मोला धोए बर कहत हे। ए बे। चल, हो गे, चल बइठ। बस अतकी? हो गे ना, बइठ तारे हो काय? ए हे, अतके तार के कुर्सी घमंड झिन दिखा। आज पहली बार बइठे मिलत हे बहिनी, त मौका थोड़े छोड़ दूं। हाँ, बने बइठ जान तो मैं। बइठे होते हैं, जाओ ती। ए डोकरी। काय? अउ बड़े नोनी ल बताए हस धन नी बताए हस? अई, इद्दे हुदुप ले आगे सगा हव, मैं कतक बेर बता डरहूं या? अब एती काम बूता रंधई खवई त लागबेच करही का? मैं ह नी बताहूं, अइसे कर। अब वो बाबू मन हंसकटात होही, जानथस तो आजकल के बाबू मन एक जगह बइठ के नी रहय, हैं? तो रही हे ना, वो जतका हमर बाग बगीचा अउ पलाट हे ना, सब ला घुमा के लान दिही। जा उसने कह दे। हव। नोनी लगा छोटे ला। बेटी राही। हाँ बाबू। एती आ तो बेटी, एती आ। काहे गा? ओ, हमर घर सगा आहे ना। हाँ। ते मन ला जा हमर सब बारी कोती ले घुमा के लानबे, खेत डहार ले। काबर गा? अउ मोर बर ना करेला टोर के लानबे, साग थोरी लाने हन वो, ई तोर दई के खातिर सब गड़बड़ हो गे। हाँ। मैं सगा हे रे, 5 किलो बायलर कुकरी ले आनबो कहेन त नी मानिस। करेला साग खवाबो मन ला। हाँ। जा बेटी, टोर के लाने हो जा। हाँ, हाँ। ए जी, आ तो। मोला के? तुहीच ला कहत हंव ना। कइसे बइठे बइठे नी बोरियात हे एकरा? एकदम बोर लाग गे बहिनी। बोर लाग गे? त चल ना घुमाए लेगहूं तोला। मोला घुमाए लेगबे? हाँ हो। चल ना त जाबो। चल ना त। ले। मतलब मोर चांदी चांदी। काय? कहीं नहीं। ले जल्दी आ, हाँ, मैं ओकरा देखत हंव। जल्दी आ। अच्छा हाँ, ओला त बताए बर हे, कहाँ जल कुकड़ा ला हुआ तो भाई के नहीं। ए गुरुजी। हाँ। मैं आत हूँ सेप्टिक डहार। सेप्टिक जाबे? बहिन ह मोर जोर से लागत हे। ए, जा, जा, जल्दी आबे, जा। टेंशन मत ले, मैं आत हूँ। जल्दी तो आबे त गा। हो। दिन भर मत बइठे रहिबे तहूँ। कइसे दिन भर बइठहूँ? जा, जा, जल्दी आबे, जा। तोला असकट लागत होही ना। हाँ। त दुकान उकान डहार ले जा, जाबे खजाना वजाना खा के। नहीं लागे भाई, मैं तो गुटखा पानी खाओं नहीं जी। बइठे रह त हमारा काय बइठे थंव मैं। चल। आगे से आ। चला। आ तो, काय काय बुड़बुड़ात हस ते ह? आई, थब्बा हो गे। एती आ ना, कहाँ जात हस? सुन तो। ए दे जतना दिखत हे ना, हाँ। ओती देख ना गा। ओमन सब हमर बारी ए कहत हंव। ए दादा, एमन सब तुंहर बारी ए? हाँ, एमन सब हमर बारी ए। ए दादा, बड़े जान बारी ए। अउ दादा, आन के मन हमर बगीचा ए। अच्छा। त, वहाँ दादा, हाँ दिखत नहीं, दे, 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 एमन सब लौकी ए। अब्बड़ फरे हे कस लागथे वो। अब्बड़ फरे हे, अउ एदे तीर तीर के मन ना लुटू भांटा ए। ये लुटू भांटा घलो हे। त, अउ करेला ना, हमन छछले छछले हो दादा, हाँ। त कइसे टोरबो? टोरबो त केहे, हमर बाबू टोर के लानहूं केहे हे। अरे चल ना टोरबो। ए, पहिले बता, ते एकदम मस्त दिखत सुंदर। त मैं त मस्त दिखथों। हाँ, वो तो दिखत हे। तोर का नाम हे कहत? मोर नाम? मोर नाम तो राही हे। एकदम नाम हे, बढ़िया नाम हे, त राही बताही। सुन ना, एक ठा बात कहूँ कहात रहे हूँ। बता, बता, काय बात हे? भइगे रहन दे। ए, नहीं, उसने नी बने, आधा बीच में छोड़ के नी बने, काय बात हे? भइगे, भुला गेंव कस लागथे। ले सुन तो। काय? नहीं। करेला टोरबो कहात हूँ। मैं ह सुनात हों, ते ह झन सुना। ले सुना। ते भुला जाथस, तेकर ले मैं सुना। आहो। अरे मटमटा के गली मारेंगे, ए मोटियारी टूरी। अरे हमर गली मा कभू घूमत आबे, अरे तोला पहिनाहूँ लाली चूरी। ए समधी सुन तो, ए बोल बता ले वो, ए आना नैन मिला लेना, ए बोल बता ले वो, आना हंस गोठिया लेना, ए सगा समधी, आना हाथ मिला ले वो, ए सगा समधी, आना हाथ मिला ले वो, ए बोल बता लेना, आना हंस गोठिया ले वो, ए बोल बता लेना, आना हंस गोठिया ले, ए सगा समधी, आना नैन मिला लेना, ए सगा समधी, आना हाथ मिला ले वो। बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। ए बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। बड़ दिन मा मैं आए हवं वो, पानी कांजी पिया डर। बड़ दिन मा मैं आए हवं वो, पानी कांजी पिया डर। ए बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। ए बने बने हस सगा, अरे हाल चाल सुना डर। बड़ दिन मा मैं आए हवं, पानी कांजी पिया डर। बड़ दिन मा मैं आए हवं, पानी कांजी पिया डर। ए बोल बता लेना, आना नैन मिला ले वो। ए बोल बता लेना, आना आँख मिला ले वो। ए सगा समधी, आना हाथ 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 मिला ले वो। ए तहसीलदार कहाँ गे कथा गा? दिन भर के बहिर फिर गे हे। कतका जहन हो गे देखत देखत, अभी नहीं आते। रात देखत तो कतिया गे हे त। ए, बहिर फिर आए से कि काय करत हस तैं ह? ए, ए, तहसीलदार। ए, कइसे करत हस तुमन दोनों झन इहाँ? अउ ओती कहाँ जात हस तैं ह? मैं ह कहीं नहीं जात। त काय करत रहे इहाँ तैं ह? तैं ह काय करे आए हे इहाँ? तैं काय करे आए रहे? अरे, हमन करेला टोरत रहे। ते तो बहिर जात हंव कहत रहे, सेफ्टी। अच्छा, सेफ्टी गे रहेंव, उहाँ निकलेंव ना, त ओ तोर सारी हे ना, ए, करेला टोरे लागबे का जी कथे, त काय होही के? त उसने करेला टोरथे बइठ के? थक गे रहेंव त कइसे? कतका करेला टोरे हस त? वो तो धर के भागिस, बड़ अकन टोरा हे। ओहो। चल ती चल तो, बेरा होत हे, हमन ला जाए बर। दिन भर हो गे। एकदम पीछूच पड़े रथे बहिनी। त इसने करबे त नहीं जी। चल। चल, जल्दी चल तो। दिन भर हो गे। टाइम पास होत हे सोझे। माँ। ए, आ गिस नोनी? हाँ। त कइसन हा दौड़त हफरत आथस या? बारी म ना कोलिहा खुसर गे रहिस वो। अई तो कोलिहा ल डराथे रे, दू दी झन जवान जवान के रहत ले। ओमन तो मोला छोड़ के भाग गे रहिस हे। अई निचट डरपोकना ए गा या। तब गा। ले जा, करेला मंगाए हे ना तोर बाबू हा। हाँ, उही रांधे जा देख। हाँ। नान डरेंव गा करेला। चल बेटी, जल्दी रांधबे, चल खाना बनाबे। ते रांधबे, चल ना गा। ए, सीखे रहबे त तहूँ तोर दई कस का वो। मैं नहीं, ते रांधबे, मैं अउ जात हूँ। सीख के काय करही गा? ससुरार जाही, जाबे संग में ओकर रांधे बर। बने शिक्षा देत हे। बने शिक्षा देत हस तर। अउ बड़े नोनी ले बताए हस धन नी बताए हस? नी बताए हंव या। इहाँ कामेच बूता एती तेती। अभी बता दूँ जब भेज। जल्दी बता, जल्दी। भेज देना ता। बड़े नोनी, जा बेटी। का हो गे माँ? सुन ना बेटी। का हो गे? का हो गे? बता ना। बताओ, एक ठा बात कहना रहिस हे। त बता न तो। लेकिन कइसे कहंव, समझ नहीं आत हे बेटी, अउ बात ला कहे बिना बने भी नहीं। बता ना माँ, ते काबर हिचकिचात हस? अब हिचकिचाच के ले बात हरे बेटी, सुन, हमर घर सगा हे ते जानत हस? हाँ। एक झन हरे, हाँ, एक झन हरे तहसीलदार। हाँ। अउ एक झन हरे मास्टर। हाँ। त ओ मास्टर हे ना बेटी, हाँ। तुंहर घर के दमांद हरे, तोला गौना कराए बर आए हे। ते कइसे बात करथस माँ? ते मजाक थोड़ी ना करत हस मोर संग म। नहीं बेटी, मैं मजाक वजाक नहीं करत हूँ। कोनो महतारी अपन लइका संग मजाक करही या? त काय बिहाव होय कथस वो? ते ह नी जानत हस, ते तो नानचन रहे हस। हई, हमर पुरखा उसने चलात आत रहिस बेटी, तोर बाप दादा मन ना बचपन में अपन अपन लोग लइका, जैसे कि दोस्ती यारी में ना, तोर घर के बेटा होही त मोर दमांद बनही, मोर घर के बेटी होही तोर घर के बहू बनही, इसने चलन चलत आत रहिस हे। ते पुराना जमाना के बात ला मानत हस वो अभी? बेटी, मैं ह नी मानो, हैं? लेकिन अब हमर पुरखा मन कर चुके हे, तोर पर्रा में बइठार के ना, हैं? तोर बिहा ला कर चुके हे बेटी। अब दमांद बाबू ह घर में आ गे हे, तोला गौना कराए बर। ते कइसे बात करथस माँ? मैं अतना पढ़ लिख के शिक्षित बने हंव, अउ ते मोला गौना कराबे का कहत हस? मैं समझत हंव, मैं महतारी हंव, मैं सब ल जानत हंव बेटी। ते अभी समय के पढ़े लिखे शिक्षित हरस, अउ बाल विवाह बहुत बड़े अपराध ए, मैं वहू ल मानत हंव। लेकिन हमर पुरखा मन उसने कर चुके हे बेटी। मैं नइ मानों माँ एला। अब ते ह इसने कबे मैं अभी नइ मानों कहिके, त हमर का इज्जत रही बेटी? नहीं माँ, मैं नइ मानों, ना मैं जाओं नहीं कहूँचो। इसने मत कहना हो। तोर बाबू अउ मोर का इज्जत रही बेटी, हमन तो बिन मारे के मारे मर जाबो। नहीं माँ, मैं नइ मानों। ते मोर अतना समझदार बेटी हरस, मैं तोर हर ये ला समझ सकथों बेटी, तोर दुख तकलीफ ला, लेकिन सगा ह हमर डेरौठी में आ गे बेटी, तोर हाथ पाँव जोड़त हंव। नहीं माँ, मैं नइ जाओं। इसने मत कहना नंदिता, तोर पाँव परत बेटी, ते मान जाओ। कइसे करूं? जाए बर जाहूं। हाँ। लेकिन मोर एक शर्त हे। का शर्त बेटी? ते जिसने कबे तिसने तोर बाबू का लेवाहूं या। ते जे शर्त कबे ना, जे ले कबे ना, उसने लेवाहूं या। जाए बर जाहूं। हाँ। लेकिन मैं हा गुरुजी बर नइ जाऊं, तहसीलदार बर जाहूं। का? काय कथे माँ दीदी, काय कथे हो? मार डारो तुमन ह दूनों कोई मोला। एक झन अइसने बोल के झटका देवत हे, हैं? अउ ते ती भड़ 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 करत आत हस। ते ती काय बात सुनत हस? माँ दीदी ह काय कहत हे वो? एती सुन बेटी, हमन बड़े बड़े गोठियात हन ना। हाँ। ते भी लइका जाओ ती पर। मैं जाओ ती, तोर बाबू बुलात हे। बता न वो। देख राही, मोला अभी दिमाग खराब हे ना। बता न माँ। मैं बाद में बताहूँ, जा। हाय माँ। तू चुपचाप रह रे। हाय माँ। देख अनीता। हाय माँ। ये अतका समझदार। मोर दिमाग खराब करथे रे। बता न वो एकदम। भारी ढिट्ठी ना सा ना। बाद में बताहूँ का, तो समझ नहीं आथे। बता न तहन जाहूँ। वाकई में कूटही, कूटही वे कस लागथे ददा। गुस्सा काबर करथव? त कइसे करों? जब बोलत हों, जा बेटी, बाद में बताहूँ रे, बाद में बताहूँ कहिके, त एको कन तो दिमाग लगा। ले वो मत बता, मैं जात हों। बता न माँ। ले, एती ल घूम के आ गेस, अउ चल देस। एती सुन, तेंहा तो बिना सुने जास नहीं। हाँ। कहूँ बाप के बेटी हे, जानत हों। हाँ। एती सुन रे नोनी, हमर घर सगा हे बेटी। हाँ। एक झन तहसीलदार हे। हाँ, हाँ। अउ एक झन मास्टर हे। हाँ। त मास्टर हे ना, तोर भांटो हरे या, तोर दीदी ला गौना कराए बर आहे। हाय, ओकर कब शादी हो गे वो? अरे बचपन में रे, जब नाच रिहिस ना, पर्रा म बइठार के ओकर बिहा ल करे रहे हे। अब मैं कहाँ रहे हूँ? जा तोर ददा ल पूछबे, मोर दिमाग खराब करके रखे। बता न वो, तब बने तो हो गे, शादी हो गे, त चलो, काहे हो गे? जाबो का गा? तिही जाबे, हमन जाबो? ता? तोर दीदी लेगे बर आहे या। त दे दे ना वो। दे दो। जा, लानबे बोल धराहूँ। त बने थे दीदी जीजा हा। कइसे कहाथे? कइसे कहाथे? वो मास्टर बनी जाहूँ, वो तहसीलदार बन जाहूँ कहाथे। का कथे? का रे? तहसीलदार बन मैं जाहूँ कहात हों। कइसे करथस रे? ते कइसे करथस दीदी? ते कइसे करथस रे? या तो या। एती आ ना। ए काय? नहीं, तुम्हारा यही दिन दिखाही कि हमला अतका पढ़ाई लिखाए रहे रे। तोर से त मैं गारी खात हों दीदी, मान जा ना। नहीं रे, ते हमेशा इसनेच करथस। ते इसनेच करथस वो। ते बचपन से मोर हर चीज ला छीनत जाथस, अउ आज भी छीने बर कहत हस। कहाँ छीनत हों? तोर तो बिहाव हो गे कहाँ? बिहाव हो गे त कइसे? वाह रे, बहुत समझदार हो गे हो तुमन। मान जा दीदी। नहीं रे, ते मान जा रे। मान जा वो, मैं जाहूँ तहसीलदार बा। मैं जाहूँ तहसीलदार। छोड़ो ना रे। मैं जाहूँ तहसीलदार बा। मान जा वो, मान जा रे, मैं जाहूँ। वो का किड़िर कालर करत हो रे? हैं? घर डहर सगा हे त किड़िर कालर। ये डोकरा नहीं तो, मोर दिमाग खराब मत करत रहे कर। ये कुछ समझ की बात नहीं है। का हो गया? चल, एती चल। का किड़िर कालर? छोड़ ना। हैं? छोड़ के हो ना, छोड़ के हो ना, बता दे तो छोड़ दे। छोड़ दे। तोला मुंह से बात करना है, मुंह से बात कर, बता दे, तोला छोड़ना है कि नहीं? काय हो गे, काय हो गे? का हो गे, का हो गे करत हस? का किलिल कालर करत हो एती? हाँ, त का किलिल कालर होथे, त मुंह म आके नहीं पूछ सकस? काय होथे तेला? बड़ा भारी टंगटिंग टंगटिंग कोर्रा धर के आ गे हस। काय हो गे? जब ले आ, तब ले तोर मार गारी सहत आत हूँ। का हो गे, का हो गे करत हे? पूछ ना तोर बेटी मन ला काय होहे ते। ए कइसे कहाथे? हैं? अनिता, मैं नी जाऊँ मास्टर बा, मैं तहसीलदार बा जाहूँ कहाथे। अब ये दे नानचन, चुचुटिया फटाका। चाहा बनाल जाने नहीं, तेला देख, रेमटी गताला। वहू तहसीलदार बा जाहूँ कहाथे। दूनों तहसीलदार बर जाबो कहथे। का? बढ़िया कहथे, दूनों तहसीलदार बर जाबो कहथे। ते काबर खड़ी रहे, ते कले मोर फूल सिंह भाई आबर चल दे। तो शरम नी लागे नी शर्मा? हैं? जगह जगह जिहाँ जिहाँ नी तिहाँ भेजत रहथस मोला। उसने होती तो तोर घर में काबर लाने हस? सब तेरे खातिर रहिसे। बहुत होगे बाबू तोर नाटक अउ तोर हाथ चलई ह। अब देखबे तोर घर में रहिबेच नी करो, संभाल तोर लोग लइका ला। चल हट नी रहा मैं ह। जा निकल दे जा। चले दे जा। ए कोन ला डरवात हस ते ह? ए कोन ला डरवात हस? मैं नी रह सकूं कथस? हैं? बहुत तोर अत्याचार सहे, अब नी सहने वाली। महूं भारत के नारी। भारत के नारी होय, महूं भारत के नारा होनी जी। हाँ, जा ना ता जा, संभाल तोर लोग लइका ला। अरे, भारी बात करबे ना, ऑनलाइन में मंगा दारी हो, कैसे भाई हो, ऑनलाइन में? तोर से अच्छा क्वालिटी वाला, का समझा? ओ बाबू, मंगा के दिखा, मंगा के दिखा, ऑनलाइन वाला हस ना, हाँ। मंगा के दिखा, मोर जैसे मिलने वाली नहीं, समझ गे? अरे तोर से क्वालिटी वाला। हम मंगा के बड़े साइज के मंगाई। अरे मंगा ना, ना, डेढ़ फुटिया नहीं हे तो। जा निकल जा, जा। नहीं रहा, नहीं रहा। जा रे, तोर दादा करा जाओ। ए बेटी मन। नहीं, मैं ते कहाँ जात हस वो? मैं हा तोर बर नया दादा खोजे। हाँ, हमन जाबन वो। तुमन काबर जाहू रे? तोर दादा ऑनलाइन दई मंगाही, तुहर मन बर तहसीलदार मंगा दिही। एक झन कहूँ परत हे। नहीं लागे वो, नहीं लागे वो, अब्बड़ पी के अब्बड़ झगड़ा करथे, हमन नहीं रहा। अरे बेटी, अरे एती रे, जान दे तो रे, देखथों मैं, जान दे ना। हमन नहीं रहा, अब्बड़ झगड़ा करथन। ए, सफा बिगड़ जाही करे, लइका मन बात नहीं मानत हे। ए, नोनी के दाई, प्लीज, सुन ना। कोन हे तू? चल निकल। अब मैं कोई नोनी के दाई नहीं हों, समझ गेस? तोर वाला चला नहीं चिन्हस का? हाँ, नहीं चिन्हों। ते तो ऑनलाइन मंगाने वाला, जा निकल, निकल। ए, सुन ना नोनी के दाई। मैं रहिबेच नहीं करों के तोर घर में ना। सुने नोनी के दाई वो, ए झने जाना मइके बही वो, झने जाना मइके बही वो। खेती किसानी के दिन ह आगे हे हो, खेती किसानी के दिन ह आगे हे, किलिल कालल परिवार वो, झने जाना मइके बही वो, झने जाना मइके बही वो। सुन राही के मम्मी वो, झने जाना मइके बही वो, झने जाना मइके बही वो। अउ सुन ना, बाढ़े बाढ़े दू झन नोनी हमर हे, किलिल कालल परिवार। रांधे गढ़े कछु आवय नहीं मोला, हो जाहूँ मैं बर्बाद। बाढ़े बाढ़े दू झन बेटी हमर हे, किलिल कालल परिवार। रांधे गढ़े कछु आवय नहीं मोला, हो जाहूँ मैं बर्बाद। खेती किसानी के दिन ह आगे हे हो, खेती किसानी के दिन ह आगे हे, हो जाहूँ मैं बर्बाद वो, झने जाना मइके बही वो, झने जाना मइके बही वो। ए, सुन गीता के मम्मी वो, झने जाना मइके बही वो, झने जाना मइके बही वो। सुन राही के मम्मी वो, झने जाना मइके बही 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 वो। सुन राही के मम्मी वो, झने जाना मइके बही वो, झने जाना मइके बही वो। मान जा डोकरी, मान जा। ओ, का मान जा डोकरी, मान जा करत हे। माँ, अब का? तुमन इसने झगरा झन हो। देखत हस बेटी, जानत तो हस तोर बाबू के आदत ला, हैं, बचपन से देखत आत हस। मोर सेती तुमन झगरा हो, मोला अच्छा नहीं लागे। अउ जो मोर किस्मत में लिखे रही, उही होही मोर संग मा। मैं जाए बर तैयार हूँ माँ। त ते जाबे बेटी मास्टर बा? हाँ। अब सुन डारे तोर कान में, तोर छाती जुड़ाइस हे। तोला नी मार रहते ना, त बड़े बेटी ह नी खंदे रहते। हाँ, सबो मुसीबत के जड़ हमी मन होथन कस लागथे नी। बड़ा भारी। बेटी। हाँ। राही। काय रे? अब देख का कोचकत हे बे। त महूँ ल भेजत हस, त यहू ल भेज देना वो। एती सुन, एती सुन ना रे। एती आ रे। देख बेटी, हाय, अभी तोर उमर नी होहे, कहीं चीज के समझदारी नी हे तोला बेटी। अउ ते अतका बड़े फैसला लेवत हस अपन जिंदगी के, बहुत बड़े फैसला हे। बने सोच समझ के। मैं ओकरे बर जाहूँ कहत हों, बिहाव होके। त ते मोर बात ल नी मानस या? ते तो जानत हस वो, ए बचपन के जिद्दी हरे तेला, त अभी कहाँ मानही? त उही तो कहत हों, हैं? हर चीज में ना, हर समय ना, जिद्दीपना अच्छा नी हो बेटी। हैं? शादी विवाह ये ना कोई हंसी मजाक नी होय, जिंदगी भर के सवाल हे। ओकरे से तन मन अभी लइका बुद्धि हस रे, कहीं सोचे समझे के क्षमता नी हे तोर में। तेकरे बाद समझात हों बेटी मैं तोला। ले माँ, मैं फैसला ले चुके हूँ, ओकरे सन बिहाव करहूँ। अब फैसला ले डारे त काज करे सकबो दई, हमर अउ का चाही। Thank you बेटी, thank you. अरे thank you करत हस। इसके जहानी ही तो बहुत होशियार बन गेस नी। का जानत हस तहसीलदार के बारे में, बता तो। ए, तहसीलदार गुरुजी ले ज्यादा वेतन वाला हे वो ह। हाँ, उही लालच में तो भेजत हस लइका ला। अगर मोर लइका ला ना, हैं, एक कन खरोच भी नी आही ना डोकरा, देख ले रबे तोर का हालत होही तेला। कुछ खरोच आने वाला नहीं हो। हाँ, देख लेबे। गली में घूमथे ना, ऐसे गली में घूम दिही ना त, यहाँ क्यों गिट्टी रखे हो, कही तहसीलदार तो उतने पैसा दे दिही नी जी। वैसे तहसीलदार हे वो ह। सुने अउ देखे में फरक होथे बाबू। अगर कुछ भी होइस ना, मोर लइका ऊपर आँच आइस ना, देख ले रहे तो खल्ली नी उतार दूँ कबे। महूँ हा। एती आ बेटी। अब तुमन बाप बेटी अब फैसला ले डारे हो त हमर काय चलही? अच्छा फैसला ले हस बेटी, वैसे होना चाहिए। हाँ, बाप गलती करही त बेटी फुसुर फुसुर, बेटी करत हे त बाप फुसुर फुसुर। दुनों एके गुरु के चेला हो। एती सुन मोर बात ला। अब ये ह तो नी मानों कहाथे, जाहूँच कहाथे हुआ। तेकर ले अइसे कर, जा दमांद बाबू करा, ये बात ला रखबे, अउ कबे कि ओ दे, उ तोर सारी हा, छोटे नोनी हा, तहसीलदार साहब ला पसंद करत हे, अगर राजी होही, त दुनों झन के एके संघरा बिदा करबो कहिके। हाँ, मैं पूछत हँव जल्दी। जा। ए, दमांद बाबू, ए, दमांद बाबू, एती आ। का हो गा? एती आ, एती आ। का हो गे? तोर सारी हे ना? हाँ। तेहर तहसीलदार ला पसंद करथे। तहसीलदार ला? हाँ। ए। शादी होही हो कहत हे ओला। ओकरे करा? हाँ। वो कछु जानत ही नहीं, कहीं कैसे उसने कथे हुआ? अउ कैसे कथे जानत हस? कैसे कथे? शादी होही हो ना त तहसीलदार संग शादी होही हो कथे। पूछ ला। अउ जानत हस पापा, ओकर संग शादी नहीं करवाबे ना, हाँ। त तू 2,4-D ल पी दिहों कथे। ए। 2,4-D जानथस गुरुजी ते हा? नहीं जाना का मैं तोला गा। बंद मरा दवाई का ओला नहीं समझत हे। बंद मरा दवाई? हाँ। का चरपट कथे तिसने? हाँ, ओला पी दिहों कथे। ए, वो तो सफाचट हो जाही उसने में का। हाँ, तो ओला समझा वइसे का, वइसे कहा। ए, तुमन नहीं समझाता का, तुमन सियान समरथ आदमी। तोर संगवारी ना का तहसीलदार तेला समझाओ, शादी होही धन नी होही तेला। ए, गड़बड़ा जात हे तो गा। तहूँ कछु नी जानत हस ओमन के बारे म, ना वो ह नी जानत हे। कैसे काम हो, समस्या पड़ गे मोरो करा। जा बेटा, जा समझा जल्दी। लेन समझा। अउ मोला बता। हाँ, हाँ। हाय रे करेजा चांदी मोर, सुरता मा भुला गे मन तोर। हाय रे करेजा चांदी मोर, सुरता मा भुला गे मन तोर। सुरता मा भुला गे मन तोर, सुरता मा भुला गे मन मोर। हाय रे करेजा चांदी मोर, सुरता मा भुला गे मन तोर। हाय रे करेजा चांदी मोर, सुरता मा भुला गे मन तोर। ए तहसीलदार, काय करत हस? सपना देखत रहे। काकर सपना देखत हस गा? अउ काकर देखबे बहिना, जे जे सपना म आथे तेकर मन के सपना देखबे। त कोन ह आथे तोर सपना म? भूल तो बता दे। तोला नइ बताओं भाई। कोन ला बताबे त, मोला नइ बताबे त? अरे बचपन के संग संगवारी नइ बताबे त कोन ला बताबे गा? मैं मन में राख लेथों अभी। मन में राख लेथस? ए हे, सुन ना, तोर से एक ठे बात करना रहिस हे। काय बात हे जी? ए, अब कइसे कहाँ कस लागत गा महू ला? ए, मतलब एकदम ए, एकदम सीरियस वाला बात हे। कइसे भौजी ल नइ भेजत का भैया? नहीं, वो वाला बात नहीं होगा। त कइसे सीरियस? अउ कुछ दूसरा बात हे ना। बड़ा समस्या में पड़ गे मैं, कइसे कर का सुझात हे? अरे मोला तो बता, मैं तहसीलदार तुरंत सुलझा दूं। ते बता तो भाई। तहसीलदार अस मैं जानत हंव तोला। मैं तो जानत हंव, ओमन थोड़ा ना जानत हे। बात ए कि वो जो मोर सारी हावे ना, हाँ, हाँ। वो ना तोला पसंद करथे कथे, तुच ला बिहा करिहूं कथे। बहिन हा। गौ के ईमान से ठगत नइ हे। मतलब मोर सपना सही हो गे कस रहे? ओला ते जानबे का सपना देखत रहे तेला, मैं कइसे जानहूं, मोला कहत हस। त सहीच भी पसंद करथे? नहीं, मैं ठगत हंव। एकर मतलब मैं एकदम खूबसूरत दिखथों का? ओ मोला मैं नइ जानंव दादा, तुच मन जाना, वो देखोइया जाने, पसंद करोइया जाने, मोला काय। त महूं त करथों भैया एकदम। चल बे। भैया एकदम पसंद करथों मैं। कतक? अब बोल, बताओं कइसे? मुंह में बता ना गा। मुंह में नइ बने ना, मुंह में कइसे बताबे? ये दातकी याद का होती त उसने नइ बने। या? त पसंद करथे त महूं करथों त। तहूं पसंद करथस? हौ। अबे ये कहत हंव मैं, हाँ, ते हर तहसीलदार, भले अभी मोर संग में हस त तहसीलदार, बाद में तो ते तो फेर वो पुराना धंधा में तो चल देबे ना। ओला छोड़ा ना भाई ते हा। वो पीछू दा मत जाना, आगे वाला देख। आगे वाला कथस बे साले तहूं ह। पहले अभी कल तो सोच, वो देख तोर बारे में कछुच ल नइ जाना दे। चिंता मत करना, ओला मोर ऊपर छोड़ दे। देख ना भाई, बाद में तहाँ ऐसे ऐसे बात का फेर कहीं मोला तहाँ रुच। वो कुछु नइ कहय, मोर कर जाही, सब ठीक हो जाही। देख रे भाई। मतलब मोर बर जाहूच कथे। तभे तो कहत हंव नहीं तोला काबर कथंव मैं। मोर संग आते त भले मैं लेग जातेंव। एके झन ला तो लेगे नइ सकत, अतका दे ले, अतका बेरा हो गे, वो ह दू दी झन ला ले। ए, ते देखे कहाँ से अभी? त उसने कहा त महूं शादी कर लूं भैया, जा कबे। त करबे तहूं अभी? हौ। ए हे, मर जात हे काय हरे? सही में करबे बे? हौ। गौ की? हो तो कहा था। ईमान से? हो, ईमान। माँ सकरन कही। माँ, ए? कछु नहीं भाई। हाँ, हाँ, कहा ते नहीं समझत बेटा, प्यार के बात हे। मया के बात हे कहा। मया, हमन कहाँ जानबो गा, हमन सियान समरथ आदमी, डोकरा ढाकरा कई जुग के। तू मन ज्यादा टाइम बर्बाद मत कर, जल्दी जल्दी जाना हे। देख रे भाई, अब कहत हस त करवा देत हंव महूं, हाँ। बर बिहाव तुंहर, ठीक हे। हाँ। लेकिन अच्छा से राखबे देख। ठीक हे। अच्छा राखहूं त टेंशन मत लेना। हाँ, अब बढ़िया से राखबे गा, अब कहत हस संग संगवारी जान पहचान के त। हाँ। रहना तो बाद में पता चल जाही कतक सुघर राखत बाद में चल देबे ना, हमर घर जाके देखबे कइसे हमर घर एकदम व्यवस्था पानी तेला। हाँ। अभी देखेच नहीं हस त का जानबे बाबू। का पता साइकिल के पीछू पीछू तोरे संग में थोड़ा ना किंदरत रहिथंव। वो साइकिल के पीछू मत जाबे भाई, ते जाके देखबे कइसे हे तेला। ते अभी जा तो बात करबे जा। ले जात हंव महूं। हाँ। कइसे कहत हे? कइसे कहिस गा? राजी हो गे? वो तो हाँ कथे गा। तो बन गे, बन गे, ठीक बन गे। बन गे कहत हस का, खाक बनत हे। बन गे, जल्दी शादी करना हे, जल्दी। का तोला अतके जल्दबाजी हो जात गा आज? कहाँ जाबे गुने तहूं? ए, खुश नहीं हो जी, दू दी झन नौकरिहा रही मोर दमांद मन त खुश नहीं होनी जी। हाँ, तहसीलदार ला पाहस ना ते, हाँ। ओकरे खुश हस गा अतके तार। जल्दी बतात हंव तोर सास ला। जा ना बता ना, अब कइसे करबे, मन ह नी मानत हे ओकरो मन के त। ए डोकरी, या। काय होगे? राजी होगे तहसीलदार। राजी होगे? हौ। ते तो भारी फूले नहीं समात हस। त एक काम करबो, अब दूनों बेटी के बिदा ल करना हे, हैं? त सगा सोदर, गांव बस्ती परिया, बाजा वाजा, महाराज वहाराज, सबो डहान मोर मइके वइके सबो डहान ल नेवते लागही। हौ, त ते जा तोर मइके कोती जा। हाँ। मैं हर गांव के मन ला नेवत देथंव, अउ बाजा वाला मन ला। अउ महाराज ला। अउ महाराज ला। हाँ, जल्दी करबे। जेती पासा तेती लफर लफर मारे मत धर लेबे। हौ। पहले बाजा वाला देखथे। ओ बाजा वाले। बोलिए, बोलिए, बता। एक दिन के कतका लेथव जी? एक दिन के? हाँ। त कइसे करत हस एक दिन के? ए, मोर बेटी मन के शादी करना हे। अच्छा, एक दिन बर? हाँ। हाँ, 40,000 लेबो बाबू। त तोला पूरा 50 दिहों त नी बने? एक नंबर बन जाही। त एक बार मोला बजा के सुनाव ना। अच्छा, बजा के सुनाबो। मास्टर हे धन नी? हाँ, हवे ना मास्टर मन। बेटी, चलिए, चलिए जी, गुरुजी हो, बजा दो। एक नंबर, जल्दी आइहा। पसंद आ गे? हो। हो। अउ महाराज? हाँ, बताइए, मैं ही हरों। हो। हो। काली सुबेरे ले हो। हाँ, चल ठीक हे, पूजा पाठ के सामान रखे रहिबे, मैं ही हरों। हो। ठीक हे। ठीक हे, ठीक हे। बढ़िया, जल्दी जल्दी भाई, मोहरत झन चुके। हो, हो। हो। भैया हो, तहू मन आइहो, मान जागना हे। जुगाड़ तुमन के का चलथे? चुपचाप, मोर घरवाली हे ना, तेहर गारी देथे। तुम्हर मन ला मैं फोन पे कर देहूं, तुमन ऑनलाइन में मंगा डारिहो। या भांची से झुमरत रहिहा तुमन। या आइहो ना शादी में, मान जागना हे मस्त। दई मन तहू मन ल सब नेवता हे वो, झारा झारा नेवता हे। का करबे, रंधोइया मन का कथे, मोर संगवारी ओती अंधना बइठा रहे, धन्य बइठा रहे, फूल सिंह भैया, तेला देखत हंव मैं। दई मन तहू मन, जतका झन हे वो, मान जागना हे, बिदाई करना हे। मोर साढ़ू मन इनके नहीं कथंव। आगे, आगे। आगे, आगे। या, साढ़ू मन। हाँ, साढ़ू। हे, आ ना जी जल्दी, कइसे? आ गे हन जी। ए डोकरी, किसे तोर बहिनी मन जाड़ में कुड़कुड़ियात हे रे? हैं? जल्दी बजा। हाँ। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। आरन गांव के टूरी मन ह मट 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 करथे वो। आरन गांव के टूरी मन ह मट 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 करथे। बड़े बड़े रमकलिया चानी भीतरी गुदा भराया वो। बड़े बड़े रमकलिया चानी भीतरी गुदा भराया वो। अइसन हमर समधिन ह दू झन डौका बनाया। अइसन हमर समधिन ह दू झन डौका बनाया। महाराज। चलिए, जयमाला निकाल। जयमाला डालो जल्दी। हाँ, चलो। ओम सर्वमंगले मांगल्ये। गौरी नारायणी नमस्तुते। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वराय पादपंकजम्। ते कइसे ओकर पाँव परत हस कइसे? ताए, काय कथे? नहीं, ते कइसे ओकर पाँव परे? ये असली देवी होथे नहीं। वाह। मतलब देवी एक असली देवी। वाह, अभी तोर बर देवी, ते तो ओकर बर देवता अस। मैं देवता हों त मोर देवी नहीं होथे जी। अरे, उसने नहीं होय भैया। इसने कहिके पर देत रहे। नहीं, नहीं, नहीं। ले हो गे त हमर बिहाव। हाँ। ले तब जल्दी जल्दी विदा करवा। जुग जुग ले तोर नाव अमर हे, अउ चुक चुक ले कर ले सिंगार। पाँव म कांटा झन गड़े बेटी, अउ सुख रखे भगवान। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के आंसू आगे रे। अंधियारा, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के आंसू आगे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के आंसू आगे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। आहूं लेहे ला मैं तीजा बर बेटी, करबे मोरे अगोरा। गाँव के संगी जहुरिया मन छूट गे, दाई ददा के कोरा। आहूं लेहे ला मैं तीजा बर बेटी, करबे मोरे अगोरा। गाँव के संगी जहुरिया मन छूट गे, दाई ददा के कोरा। मोर तैं हा सोन चिरैया कहाँ उड़ा गे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के आंसू आगे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। बेटी बिदा के करत ले ददा के, बेटी बिदा के करत ले ददा के आंसू आगे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी छा गे रे। ढल गे रात, अंजोरी चिटिक अंधियारी। छोड़। बाबू। मत रो बेटी। बाबू, ले जा बाबू गा। मत रो बेटी। देख सत्यवादी भैया, बेटी होथे पराया धन। बेटी ला इसने रो गा के विदा करबो तो नहीं बने। जब ले बेटी धरती म आइस, वो पराया हो ही जाथे। तेकर ले भैया हंसी खुशी ले बेटी ला विदा करो, ओला सुघर आशीर्वाद दे, ओकर माँ ला घलोक समझा अउ तहूँ घलोक समझा। मोर बेटी ला कुछ नहीं होय। एला अच्छा सीखा पढ़ा, अच्छा चूल्हा बना के ले बेटा। अच्छा कमा। ले ना, अब चुप ना, महूँ रोवासी जी आ जाही। देख बेटा, अच्छा सुंदर मजा करी हो बेटा, अच्छा कमा के। सुघर सबो झन के पाँव पर लो बढ़िया। खुश रहो। खुश रहो बेटा। अउ मत रोबे ज्यादा, टेंशन मत ले, मैं अच्छा से राखूं। हैं? ए। ए, साढ़ू, सामान ला ले। ए, दमाद। काय? ए बैग में ना 10 तोला सोना हे अउ 10 तोला चांदी। ओकरे सेती भारी भारी लागत। अउ दू ठन भैंसी हे। भैंसी? हाँ। हाँ। कैसे, मतलब कैसे टाइप से भैंसी? टिकावन में दू ठन भैंसी हे कहत हों। बैग में हे कहत रहे तें हा। उसने नहीं कहते, दू ठन भैंसी हे कहते त कैसे खुश रही? अउ अच्छा मजा के अपन अपन रद्दा में जा बेटा, हाँ। अपने से रद्दा में जाबो हम। हाँ, जा। ज्यादा रिस दुख मत होहू, मतलब मत रोहू गाहू कहा जा। बढ़िया से राखबो हमन। नहीं रों, नहीं रों मैं। डोकरी डोकरा झगड़ा वगड़ा मत होहू। अब्बड़ अब्बड़ दिन में होबो त चलही। बने बने रहू कहा जा। हाँ। ले चलो। चल। या, या। रास्ता ओती नहीं हे, एती हावे वो। ले चल ता, अपन अपन ला धर के अब जाथन घर दा। चल ना तेरे भाई। अब्बड़ देरी हो गे बे। तोरे किस्मत बने हावे। चल। या, ये कहाँ ले बे? ए साले मोरे। बोरा हो गे। ते तो सबे चीज ला लेके जाबे का? चिन्हात नहीं अपन ला। यहाँ धोनी कहते फूलबती। चल अब ओती। ले बने बने रहू तुमन, हमन जात हन। हाँ, हाँ, चल, चल, आत महूँ। ते कहीं जाना बे, हमला काय करे बर हे? हाँ, ते पहले चल तो भाई। मस्त लागत हे का? मोला तो एकदमेच बने लागत हे। त जाओ ना तुमन, काबर पीछू पीछू आत हो जी, तुम्हर घर जाना। त कैसे डहार हे एक ठे, कैसे करबो हमन ह? त हमन अलग डहर बनाबो। हाँ, जा, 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 खेत खार में चल देबे, तभो कोई दिक्कत नहीं मोला। संग जाए के मन नहीं लगत, हमन ह परदा जाबो। त जा ना भाई, तोला कोन छेंकत हे? त तुमन जा ना। त हमन तो जाबो। जानत हँव, ओकर दिमाग के बत्ती जलत हे। ले रे भाई, मन नहीं आत, हमन जात हन भाई ये। जा ना त। हट। जा तो जा। ले, ए, ते कहाँ ओती जात हे, एती आ। ये आधा लेग जातिस त काय होतिस? नहीं, एला सोना चांदी नहीं लेग, चल। बने रहेंगे ना वो। मोला अंते तंते जवासी नहीं आते, काबर भेद दी तरफ। चल घर धागा है। चल तो तोर मजा देखी धन मोर मजा। लालच में फंसे हस बेटा, त मजा नहीं देखी। तहसीलदार। ई साला चोट्टा पीछू च पड़े बे। ए तहसीलदार। अउ तोर भाटो बुलात हे, रुक जात हे। एती आ जल्दी आ, साइड में तेहा चुपचाप। नहीं फिर तोर काय बिगड़ गे तोर? बने बने गे रहेंव, काय होगे? एक ठो बात बोला। काय बात हे? देख ले भाई। बोल, बोल, मोर बनाए हस ना, त कुछ भी बोल सकत। हैं, मानबे ते जान बोलिया में है। बिल्कुल मानहूँ, काय बात? ए कुर्ता पैंट पहिरे ते ह तो मोर बे, एला कोन दिही? ओ, त तोर ए त काय होगे? तोर ए त का होगे कथे, त मैं काला पहिरिहां घर में जहां तबे? बाप गा, अतका बड़ नौकरी वाला होके इही चला पहिरबे? त नी पहिरबो, हमन ले नी सकन ज्यादा। मैं जानत हूँ, जल कुकड़ा मुँह आदमी हे तेला। हाँ, तभे तो कहत हूँ। दे भाई मोर पैंट कुर्ता। वो उसने नहीं बने, कैसे करत हे तुम? त कति कर देबे त? घर में दूँ जी। नहीं, घर में नहीं बने। घर में देबे फेर मस्त एकदम इस्त्री करके, एकदम धो मांज के, पूरा एकदम क्लियर करके देबे, ते जानते। हाँ, भले दे दूँ घर में, एकदम इस्त्री करके। पूरा एकदम इस्त्री, पूरा नया का चकाचक दिखना चाहिए। जिसने दे रहे, तिसने मोला मिलना चाहिए, तब तो ठीक है। बाप, हाँ हो, ऐसे समझ ले है तो एकदम। ए, त कतका महंगा के ते काला जान। ले भाई गे ना त दे दूँ, भेज दूँ, अउ काय। भेज में नहीं त हमरा आया बे बेइज्जत के साथ। ले जाहूँ जा। दूनों झा, दूनों झा। ते हा काय डिस्टर्ब करत भाई, हमला जान दे त। का लन जाना त तोला कोन छेके। हाँ, त एकरा काय गोठियात? नहीं, नहीं, बन बता देथंव गा, फेर भुला जाबे आए एक दिन म तहां। जी छूटत मत, मैं हा लान दूं ते जा। दूनों झा, दूनों झा, एक जाबे ठीक नहीं बनही। एला आधा बीच में छोड़ दे रहे, नहीं दे दे, ते जा भाई रे बहन है, जा। देना मत, काका जोरे हे काय मोर ससुर हे। वो नहीं लागे, मैं लेके जाहूं, ते जा। देना नहीं लागे? ते हा जा ना, हमर बाई हा देखत होही जी। ओह, काला देखी। मोला देखत होही, काला देख। तोला देखी? त काय? कोई एको झन उठा के लेके जाही त रहे रहूं मैं। नहीं लागे। धर जी, छूट दे, जा। दे, दे, मोर संभाल भाई, नहीं बनाते। कपड़ा, कपड़ा उ। नहीं, उसने नहीं बने। बहन हा ओकर पीछू मत पड़। नहीं, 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 तोल देज बला आही। उसने मत कर, नहीं बने, बहन हा नहीं बने। कैसे नहीं बने? नहीं बने कहा त दिमाग खराब मत कर। दिमाग खराब ते कर। घर में ढुकत कैसे जी परान दे देबे? आओ, मोर जी परान उही में अटके हे अभी। उसने नहीं बने, कैसे मैं इसने थोड़े जाहूं जी घर। कैसे जाबे त? उसने नहीं बने, बहन हा एकरा नहीं बने। नहीं बने? नहीं। कति कर बनही त? घर में जाहूं त बनही कहा था। घर में? आओ जा। धन महू जाऊं संग में। नहीं लागे ते हा तो जा। कैसे? मैं हमर बाई संग जाऊं ना, तोर संग जाऊं, ते जा तो। ए, त इही बहाना महू घर कुरिया ल देख के आ जा कहत रही। हो, ते बाद में जाबे, जा जी, ते हा परेशान मत कर। नहीं करत गा, तोल परेशान में हूँ। मोर सामान ला वापस कर देबे गा, तोल कुछ नहीं बोला। ते जा तो भाई, जा। जात हँव, जात हँव मैं। ढीठा गदर दिमाग खराब करत हे। ए, सुन ना। मोला भिच्चे देना। दे दे। नी थकात हूँ, दे दूँ जा। देख भाई, कंजूस खोपड़ी का आदमी अतना हमें। नी हो, ते हा त जा, ते हा भी। मोला जल्दी जाना हे, ओती कहा त कन्हो ता रेंग दी, तोर का हे, ते जाओ। ओह, कहाँ जही डहार मत रेंगत होही। और ते जा। एक राही। कइसे करत रहे तोती? मैं हा ओकरा बइठे रहे हूँ। बने करत रहे। आज एकदम मस्त दिखत भाई ना, लेकिन तोला पाके एकदम खुश हो गे मैं। खुश हो गे? खुश हो गे, फेर कतका बेरा के खुश हो गे। काय कथा गा? कुछ नहीं कहत रहे। ता सुन तो। घर जाओ, काय? जा ना ता तोर पल्सर ला लानबे गा। ते कइसे जानता रे मोर कर पल्सर हे कहिके? आई, तहसीलदार हस त काय, मोला बताए लागी तो ना। अच्छा, मतलब एकदम, हाँ, ओकरे सेती कहत रहिसे, तहसीलदार डौका बजाओ। काय कथा गा? सही नहीं कहा थोरे, चल। बड़े बड़े गाड़ी घोड़ा ला रखे हस, जा लानबे पल्सर ला तो। हव लाहूँ। जा जल्दी लानबे। लानो? हाँ। इही करा रहे रबे का? हाँ, उही करा हाबो। जल्दी आबे। ए दई, मोर तहसीलदार हा, ओकर घर हा अतना बड़ होही, डबल मंजिल के, बड़े बड़े गाड़ी घोड़ा। मैं तो एसी में रहूं कस लागथे दादा। जल्दी आतिस नहीं जातेन। आ ना तहसीलदार, कत्ती करा हे कथों ये तहसीलदार। ये काकर काला धर के आगे तहसीलदार? पेट्रोल मन ऊपर धार चढ़ गे। ये काय गा? ये तो मोर लाल पल्सर हे वो। ते मैं जान डारेंव तहसीलदार, ते मजाक करत हस ना मोर से? मत कर ना इसने मजाक। मैं मजाक नहीं करूं, झूठ बोलथों मालिक। झूठ बोलथा? मोर जगह सच बोले कर। इही तो मोर लाल पल्सर हे, अउ काय? ये लाल पल्सर हे? हव। मैं जान डारेंव, ते दानी आदमी, दान कर देस ना गाड़ी ला। हाँ, दानी आदमी दान करके मैं भिखारी बन के बुलत हूँ। ते त अब्बड़ पैसा वाला हस ना गा, कोई दे दे हो बस। अभी ला लाने हा? तोला। अच्छा, सुन तो, सुन तो। ओ झोला में काय, डायरी वायरी मन ला धरे रथा, साइन करे वाला? हव, पुराना पुराना वाला। आई। पुराना पुराना खाता मन ह रथे मोर जगह। हाँ, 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 देखों का एक कन? देख ले न जा ना। रुके रह, देखत हूँ। किधर ये काय हे? ये तहसीलदार! ये आ तो, आ तो, आ तो। ओमे तो कागज वागज नहीं हे दादा, काय डब्बा मब्बा, चप्पल मप्पल मन लटके हे। अउ काय ह रही, जिसने में तिसने तो रही। काय जिसने में तिसने कथा, मोला कुछ समझ नहीं आत हे। मतलब समझ में ना जात हस का? ते ह मजाक मत कर ना तहसीलदार। ते ना, एक बात बतात हँव तिया। काय? पहली लाल पल्सर में बैठ के जाना है कि नहीं? ते ह ना, फेर मोर बने बता। काला बता? वो काकर काय खटारा ल धर के आगे हे? ए तिया बतात हँव। ए हा मोर लाल पल्सर ए। अउ ए हमर रोजगार गारंटी। अउ? ये तो रोजगार गारंटी बही। ये का रोजगार गारंटी हे? पहली बैठ तहन बतात हँव। मैं नहीं, पहली साफ साफ बता। एक बार बैठ जा तहन बताहूँ। मैं बैठबेच नहीं करों। त महूँ नहीं बताओं जा। मैं बैठबेच नहीं करों एमे। बताहूँ तहन जाबे? हाँ। हाँ, एक दान बैठ जा तहन बतात हँव। मैं बैठबे नहीं करों कहात त। नहीं बैठ। पहली बता। बता। हाँ, बता। एतिया बतात हँव। हाँ, बता। ए हा गाड़ी हे ना? हाँ। ए मोर लाल पल्सर हे। हैं? मतलब मोर लाल पल्सर हे, मोर मतलब मैं ह मानथों, दुनिया माने चाहे मत माने। अच्छा। हाँ। मैं देखे रहे हूँ ते काय पंचर हे। पंचर हे। वो पंचर रहे, कुछ रहे, मोर जिंदगी भर के संगवारी भाई। अब ये हमर रोजगार गारंटी मतलब काय बता? अब काय करबे, बताई देथों, एक दिन तो बताना पड़ही नहीं, आज बताओं चाहे काली बताओं। जल्दी बता न तो काय बताबे? काय ले हस मोर बर? रानी हार ले हस ये का? दादा, हाँ, ते टेंशन मत ले, तोर बर लोहा लोहा के ना एकदम अतना बड़ बड़ ना गोड़ में हे बन, हैं? गला में हार बनवा दूँ। नहीं, नहीं, मोला महेशमती नहीं बनना है। अरे हम तो लोहा टीपा लेथन जी। का? काय के हे? बताओ मैं काय हूँ? हाँ? मैं बतात हंव तोला। काय अस? मइनसे हरों तहसीलदार, I am तहसीलदार, हाँ। कबाड़ी वाला। का केहे? कबाड़ी वाला? त काय रे? ये दाई, मोर करम फाट गे वो। ये दाई, तहसीलदार कहत कहत कबाड़ी वाला घर आ गेंव। त ते मोला देख के शादी करे हस, धन काला रे? ये दाई, मोर पूरा करम फाट गे वो। मैं मोरे गोड़ में कुल्हाड़ी मार डरेंव माँ वो। मोर दाई ददा मन कतका समझाइस ते मोला देख, हमर घर ते, हाँ? काबर आए रहे बता ते, हमर घर काबर आए रहे, तेला बता मोला। सोझ बाय बता। मैं हा कार लाने बर गे रहेंव काय? भौजी ला लाने गे रहेंव, मतलब। ते कबाड़ी वाला अस त तहसीलदार कहिके काबर कहेस मोला, तेला बता। त मैं तहसीलदार हरों, कोई भी पूछे वाला पूछ, मैं तहसीलदार हरों, जा पूछ। कबाड़ी वाला तहसीलदार हूँ कहिके काबर नहीं बताएस? त मैं कइसे कबाड़ी वाला तहसीलदार हूँ, मैं तहसीलदार मोर जिंदगी ल ते पूरा बर्बाद कर दे, सुखड़ा कतर के। त ते पूछे हस एक बार हूँ? नहीं तो पूछे हूँ मैं। तहसीलदार जाहूँ, तहसीलदार बा जाहूँ। अब चल ना, अउ काय? ते मोला चिढ़ा मत। मैं काय कहात हूँ, एकदम खूबसूरत। मतलब मस्त सुंदर दिखत हूँ, तेकर सेती पसंद करत हे का? मोला काय पता हे कि इसने। पूरा मोर लाइफ बर्बाद हो गे। कहाँ तहसीलदार बा, कार में घूमहूँ कहत रहेंव, कहाँ खटारा ल डाल दे। ए, एकदम बढ़िया हे, पहली बैठ के देख। चुप रह। मैं जाबे नहीं करों तोर सामने, मैं जात। कहाँ जाबे? मैं जात हूँ। ए, मत जा कन्हो दाऊ। मैं जाबे नहीं करों एमे ना, मैं जात हूँ। त कामे जाबे? मैं घर जात हूँ। बइहा मत जा, मैं मर जाहूँ नहीं तो ओतका बेरा ल ते कहात रही। मैं मर जाहूँ कहे रहेंव ना। त काय कहे? अब मैं जीते जी मर गेंव कस लागत हे। ले चल, पहली बैठ तो भाई, मैं बैठबे नहीं करों एमे। एकदम अच्छा से राखहूँ, चल। मैं बैठबे नहीं करों कहत ना। अरे लाल पल्सर मा बइठ के गोरी वो, अरे लाल पल्सर मा बइठ के रानी वो, अरे कहाँ जाबे गोरी मोरे संग चल ना, अरे कहाँ जाबे राही मोरे संग चल ना। ए लाल पल्सर मा बइठ के गोरी वो, ए लाल पल्सर मा बइठ के गोरी वो, कहाँ जाबे टूरी मोरे संग चल ना। ये दे। एमे नहीं बैठों रे, नहीं जाओं टूरा। ए तो लाल पल्सर मोटरसाइकिल में। एमे नहीं बैठों रे, नहीं जाओं टूरा। ए तो लाल पल्सर मोटरसाइकिल में। ए लाल पल्सर मा बइठ के गोरी वो, ए लाल पल्सर मा बइठ के रानी वो, कहाँ जाबे टूरी मोरे संग चल ना। आए। एमे नहीं बैठों रे, नहीं जाओं टूरा। लाल पल्सर मोटरसाइकिल में। अच्छा। एमे नहीं बैठों रे, नहीं जाओं टूरा। ए तो लाल पल्सर मोटरसाइकिल मा। ये दारू नशा नो हे, भांग नशा नो हे। ये दारू नशा नो हे, भांग नशा नो हे। हवे वो गोरी तोर प्यार के नशा। ये देख। एती ओती ले जाबे टूरा, नइये तोर भरोसा। ओहो। एती ओती ले जाबे टूरा, नइये तोर भरोसा। अरे दारू नशा नो हे, भांग नशा नो हे। ये दारू नशा नो हे, भांग नशा नो हे। हवे वो गोरी तोर प्यार के नशा। एती ओती ले जाबे टूरा, नइये तोर भरोसा। एती ओती ले जाबे टूरा, नइये तोर भरोसा। अरे मोर भरोसा तैं कर ले गोरी वो, मोर भरोसा तैं कर ले गोरी वो, ले जाहूँ तोला मैं लाल पल्सर मा। ये दे। ए मैं नइ बइठंव रे, नइ जांव टूरा, ए तो लाल पल्सर मोटरसाइकिल मा। ए मैं नइ बइठंव रे, नइ जांव टूरा, ए तो लाल पल्सर मोटरसाइकिल मा। ए मोर लाल पल्सर म बइठा के गोरी हो, तोला ले जाहां मोरेच घर मा, तोला ले जाहां मोरेच घर मा, ले जाहां मोरेच घर मा, तोला ले जाहां मोरेच घर मा। आए। अउ कहाँ जाबे? तुंहर घर। हाँ, त अउ काय करे के विचार हे? इमे बइठ, काय मुड़ी में थोरे बइठार के लेंगे। चल। अब जाहूं नहीं, कहाँ जाहूं? दे दे दल मना के तोर सन में आए हों, अउ तोर जगह जाहूं, कहाँ जाहूं? बता ना। ते ए, अब मैं काय बताऊं? मोरो दिमाग खराब हो जाए। ले चल त। मैं बने करे नहीं, तेहू समझ नहीं आते। ले आ बइठ। ढपेल ना इससे। बहन है, एक तो मैं सिंगल हड्डी, उसने मत कर भाई। बइठों। बइठ। सक जाबे चलाए ला, धुन मैं चलाहूं? सक जाहूं, कइसे नहीं सकूं? मोला तो सिंगल हड्डी दिखता। ले चल। जा खटला। मर गया वो। ए दाई, मोर छर्रा कटोरी सब फेंका गे का वो। ए दादा, एती आ रे, उठाए लाग रे, ए दादा। एक तो अलवा जलवा चलत रहिसे, ऊपर से वो पेट्रोल मन गंवा। तोर आँखी नहीं दिखत, मैं गिरे हों ते? ए, तहूँ गिर गे का रे? नहीं, तोला तो इहे नजर आथे, मैं कहाँ नजर आथे? लाग लुगा दी। तो नहीं लागे। ले, मरहम पट्टी कर दूं घर में। मरहम पट्टी कराथे। ले, उठाए लागे। उठा ना। एला उठा गा, ए मोर एकदम संगवारी, चल उठाए लागे। उठा। एके झनी सा। लाग दिस का जी? रिसा गेस का जी? नी रिसांव, मैं कइसे तोर बर रिसांव? सुन ना जी। काय? तो घर कति कर हे? बता न जी। ए, रुके रे, बता दे। कहाँ जी? थोड़ा एला देखे रहू कोई कोई मन। एक दाना रेंग जाथन, साइकिल चला, थक लाग गे मोला। थक लाग गे? अच्छा लागही कथे। हाँ। नहीं। ले, कति कर हे घर, बता न गा। ए, थोड़ा पहुंचने वाला हे ना, काय? अतका का तो भांवर के फेरा नहीं फेरे। तोला काय पता, मोला काय चिंता होथे। काय ढिंडा हो गे? अरे, घर दहा जान धन कति दहा कहात हों गा। त घर दहा नहीं जाबो त काय बन दहा जाबो? नहीं, घरे में जाबो। आ गेन? आ गेन तो कस लागथे। कति घर हरे? इही हरे? हाँ, सुन तो। काय होगे? बुला ना त गा, हमर दुनों झन के आरती करही। दुनों झन के नहीं करे रे। त काकर ओ, करही? दुनों झन के करही का? हाँ, बुला जल्दी। कोन कोन रथे तुंहर घर में? उसने मत कह, मोर धड़कन बढ़े के चालू हो गे। कइसे लागत तोला तहसीलदार? कहीं नहीं लागत हे। मतलब थक गे हों, रेंगत रेंगत आत बहिनी। ले बुला। ले मैं आवाज लगात, उधर हे। उधर रहा। ते कले भट्ठा वट्ठा था जाबो। हाँ, सरप्राइज देहूं कहा था। मैं वहाँ दो करा लुकाए हूँ, हैं? अच्छा, ये कैमरा वाला मन करा नजर नहीं आ, ऊपर बैठ जथूं कर। नहीं, इही करा बैठे रह, ओती कोई लेख लुका जाही। हाँ, इही करा बैठे हों। मैं आवाज लगात। हाँ। ते कले भट्ठा दहा जाबो का? हमन नहीं जानते भट्ठा वट्ठा। ए देवरनीन, आ तो। घर में ना तोर बड़े दीदी हावे। हाँ, तोर दीदी। तोर दीदी हावे, जाबे अउ ना पाँव परत हों दीदी कबे, प्यार से रबे, बात प्यार से करबे। अच्छा। ओह ना थोड़ा हे गुसैली मुँह हे, एको दान अटपटा कही ताले सुन लेबे कहा। अच्छा, एकर मतलब मोर डेढ़ सास हावे घर में। काय गा? कुछु नहीं, तई कर रहे। त मोर दीदी तोर दीदी नहीं होइस? त ते काबर बार बार उसने कहाथस, चुपचाप रह। त जा न जल्दी आरती थारी धर के ही स्वागत ए, कर। लुचकी। आरती करही धन काय करही? तोर मया के मारे होगे। तोर मया के चक्कर में हमर कोन जाने काय होगे। ए, दरवाजा खोल ना वो। ए, आगेस देवर। ए, एकदम हीरो असन दिखत हे भाई। मस्त दिखत हे। एकदम मस्त दिखत एकदम हे, आजकल मस्त दिखत हे भाई। मस्त नहीं दिखबो। एकदम तोरे दे रे, एको कन दबवाय रहते नहीं, हाड़ा में तोर मासे मन नहीं दिखत हे। तहूँ हे, तना इंसल्ट नहीं। इंसल्ट कथे, इंसल्ट। थोड़ा तो तारीफ कर दे कर। हाँ, उलट कहा तो मस्त दिखत, आगू पाछू सब बोदहन। बने दिखत हे नहीं। मस्त एकदम। त पानी वानी देबे, अतका दूर ले आए हो त। तहूँ ल प्यास लागथे, ठंडा में काला पीबे हे, ठंडा लागत हे। ए, पीबे? मोर तो कहीं जीव जीव नहीं हे एकदम। नहीं, ठंडा लागत हे पानी ला छोड़ इहाँ। कति डहन जाबो? कहीं नहीं, अच्छा, कहीं नहीं जात हूँ। मैं काय कहत हूँ? काय कहत हे? काय त बता ना। अरे बैठू, एको दाना दे, थक लागत हे। नी लागे बैठे, नी लागे। कतेक ला बैठबे, घरे में रबे त बैठबे तो। इसने से बहिन हे एकदम, इसने से कैसे करही कहत हूँ। एक तो मैं हमारा तो मोर मारे दिमाग खराब कर। काय होगे तोर गोर हाथ पिरात हे? रोज हो गए। तोर गोर हाथ पिरात हे? कधु ले आए हो त नी पिराही। त गोली मोली खा ना त। अरे एती आ, मैं काय कहत हूँ? काय कहत हूँ? टूरा कहाँ हे? कोन टूरा हे? अउ कोन टूरा हे? घर दहान हे। अउ घरे भीतरी राखे रह, निकलन मत देबे। काबर दादा? इसने कहत हूँ मैं। त लइका ह निकलही नहीं। पैसा वैसा कमा के लाने हो। ए, बैंक में जमा कर दे। हाँ, तोर खाता में। मोर खाता में? अउ निकाल लेबे कत। त मोर बिन लेगे ते मोर खाता में जमा कर दे, मैं निकाले जाहूँ। पैसा च पैसा के मारे मरे जाबे कस ला। मरबो नहीं त। एती सुन गा, एती आ। कतेक ला तोर धाना, फिर आप वापिस चल दे। अरे कैसे कहाँ का हाथ, मतलब मैं हे ना, अभी आत रही हूँ ना। हाँ। त वो रास्ता में एक झन बिचारी कलई अकन ले रोवत बैठे रहिस हे, एक झन कति के रास्ता? एक झन महिला ह का। बैठे रहिस हे? हो, कोन जने ओकर घर वाला ह मारे पीटे रहिस धन का, आजकल जानथा तो दरवा मन तो टोनही मोनही सिखात रहिस का देवा? टोनही वोनही नहीं। त? एके झन जात रहिस, त मैं ह केहेंव सांझ होती होती बिचारी ह, एके झन कहाँ जाबे, वो आजकल के जमाना हे नी। हाँ। जमाना खराब हे। तहन ओला कैसे करे? त मैं केहेंव हमर घर लान लेथों, काबर बिचारी कैसे कन्हो धार रेंग दी, जानथा नहीं आजकल के दुनिया ला। त वो लान ले? लाने हो, दू चार दिन रबे, तोर घर वाला आही त जाबे केहेंव। त उसने कोई भी कोई रहो लान लेबे? कैसे उसने लान लूँ जी, वो कैसे? अतका झन बैठे, तुमन हमर घर जाहू, हैं? उसने कैसे? यहू मन तो बैठे हे एकरा। त ओमन दुख में नहीं, ओमन खुशी में हावे ना। ओ रास्ता मिलिस तेकर सेती कहत हूँ। सब दुख में हे, देख तो ओकर मन के साल ला नंगा तो। एको दू दिन होई तहन छोड़े चल देबे। का तेहा? तेहा जाबे छोड़े ला? हो। अउ आने आ? तोर कति का छोड़ दे? ओही कर हावे। तोर बलाना त। बुला के ला। जा बुला के ला। पानी वानी दे देबे बाबा। ते राही। आई आगे से। चल, उही दहा बताही अब। कोन हे? कोई नहीं बताए, हाँ, मोर डेढ़ सास ला कथा। त थारी वारी सजाइस गा? थारी वारी, ते हा जाबे, हाँ। मुला ढाक लेना ऐसे। ढाको? हो। नहीं ढाको का? अउ पाँव परत हो दीदी कबे। बड़े बड़े नहीं हे का? बड़े नहीं हे ताले कैसे जी? अपन के बड़े से पाँव परबे त मुंह ढाक लेनी ले, हो गए। हाँ, हो। बने ढाक लेना रे ऐसे। अउ कतका ढाकू? नावा नेवा नहीं आए हे त। अरे दिखत हे। मोर मेकअप खराब हो जाही। नहीं होय, जब सुंदर दिखत हे। चल न त गा। दूनों झन आशीर्वाद लेबो, चल, चल, चल। अरे ते पहिली जा तो मोला एहे लागा थोड़ा हाथ में। इसनच करथे। ले जाओ। ले जा। ले जात हूँ। आई पाँव परत दीदी। ले सूरा ले ले हो। ये भाई। ये आ तो, आ तो, आ तो। काय? ना, ना। हाय, वो तो टूरा कोन हे दादा? बड़ा खतरनाक दिखथे। अरे, ये हमर पड़ोसी पगला टूरा, ये हमरे घर रथे। हाँ, मैं पड़ोसी तो। ते काबर आहे? चलो ते भाग। ये खाए बर मिलत रथे तोला। हमर घर ला छोड़ के कहाँ जाहूँ त मैं? ए टूरा हमर घर, हमर घर कथे। ए बइहा गे, ओकर सेती हरे, काकरो घर खुसर जाथे, हमर घरे कथे। खेद ओती। त तोर घर हे। चुप जा। ते जा, चलो खेद। जल्दी जा। जा अंदर में होई एक झन, एकदम खेद के मैं आत होय करा। नानकुन आवे सुंदर अकन जा। अबे ते काबर मीटिंग मीटिंग कर? त कोन हे? कोन हे के हंगा? आई दीदी। ओए। पाँव परत या। खुश रह बहिनी, बने बने? हाँ। ले बैठ। हाँ। ले न बता ना जी, कैसे करथे एकदम? अरे, मोर टेंशन हो जात हे। काय टेंशन, बताबे त बता ना, एकदम हंसत हस। ले न बता ना एकदम। तहन काय? तोर दई ला समझाबे। कैसे समझाऊं? मतलब वो ह ना गुस्सा हो जाही ना, त थोड़ा समझा के, समझा बुझा देबे। मरत ले पिटान खाहूं। नहीं, उसने नहीं भाई, है एक तो ऐसे ब्लड प्रेशर तो बता न दो कोन हे? अरे, वो कोन हे बता? हाँ। वो तोर दूसरा मम्मी हे। अरे जा! सही में? हो जी। Oh my God. Yeah, yeah. Come on, baby, आगे करे। तोला हंसी उसरे मोर काय हो गए, नहीं जान। दादा रे, मोर दू दू झन मम्मी रे। अरे, चिल्ला के का बताथस ते कैसे? ए दादा। चुपचाप रहते हैं। भारी खूबसूरत हे मम्मी हा। अबे ना। एकदम चेपटी चेपटी। ओकरे चक्कर में तो मैं यहाँ कोन जानी काय होई। तोर मम्मी ल समझाबे बहिनी। ना बता तो मैं। या, मत बता, कैसे करबे? थोड़ा समय दे के बताना पड़ही। काय समय दे? मम्मी। कैसे करथे? नी बने। ते मोर डहर रहे कि ओकर डहर? मैं दोनों डहर। अरे, मैं मार मत खवा दे। तो तुमन कोन कोन आए हो? हमन हा? हाँ। दू झन तो आए हन या। दू झन आए हो? हाँ। दू झन कोन कोन आए हो? आई, हमर वाला सन में तो आए हन। तोर वाला दुनों आए हे? हाँ। आय, हमर का तो देवार ह एके झन रहिसे, अपना नानी तेल धर के लाने हो कहत रहिसे। अउ दू झन आए हो कहिके कथे, एक घाव पूछन दे। अउ वाला? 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 अउ तोर वाला ह कहाँ हे ता? वाला थे। जान ता लान दे। वाला यहाँ खड़े हे। हाँ, ले नाना था। हाँ। हाँ। एती आ कुई कुई करते हो तहन। ए जी। बहन संभाल लेबे मोर दिमाग। संभालो। ओहो। ये दे टूरा फेर आ गे। भग बठवा का तर के। वो ह लेड़गा मुँह ते का बात काम करत रथा ओकर बा। चल, तोर दीदी बुलात हे। काय बा बुलात? जा, पाँव पड़ दे। हैं? चल ना, आरती थारी सजा हे। ए, अउ राखी ला बांधी तोर हाथ में। अरे, मोर दिमाग खराब। ये दे टूरा आपका जोजवा चे का सही में। काय बात होइस त मतलब बढ़िया से बात करिस? हाँ, हाँ। एको दान एती ओती नहीं करत। काकर सन आए हो के? त तोर भाई सन तो आए हन यहाँ के। कैसे हंस हंस ते हकत हूँ? अउ जा बुलाबे कि तल्ले धर के आत हो के, जा। ये दादा उसने कह दे? हाँ हो। तो बुलात हे, चल ना। चल ना, राखी बांधी चल। त राखी नहीं बांधी रे टुरा। चल, चल आगू आ। चल। आई दीदी। ए, आ गेस या? हाँ, ये दे हमर घर वाला। ये दे, ये दे। तो कैसे तो रोधा ओधा म जाथे? ये कैसे करथे का तू? जा ओ बिलम कुसन जा, जा। चल ना का? एती आना का? तोला काय का? ए दे हमर घर वाले, ए दे, देख, ए दे। तो दो यार तोर घर वाला? हाँ। ददा, ये कैसे तोर घर वाला होई रे? ये कैसे करथे, ओकर भाई नहीं चिन्हे। तो कहीं नहीं लागे, हाँ, तोर भाई होही। अब शरम नहीं लागे, मन दे बिहाव कर क्या नहीं देखा था ये दे। ढेठू मारो हो। मंगलसूत्र पहने ना, ना। कहाँ पहिरे? ते थौली दहन लुका दे हे, दहन लुका, पेड़ दहन बने भर ही दहन। थौली में काला भरे हो, नान कोन हे? काला। काला रे, का तो वो देला? कुछ नहीं भरे। कथे कुछ नहीं भरे है। ओ हे, मांग आए। देखिया। तोला शादीशुदा असन नहीं दिखिस? चेपटी गा ता, का पाछू ताना टमरा था। ये कोन हे तोर दीदी, कैसे चिल्लाथे भाई? हाय। अउ तेहा कैसे? हाँ। काय हो गे? काय हो गे का? चाची, आ तो। ये कोन हे? ओ दीदी, दीदी कहाथे। मैं पसंद नहीं आएंव का एकर दीदी ला? त इसने खा खा। त चुपचाप रह, शरम वरम मत कर। सुन ना। काय? ये दीदी हे, त मैं तोर भांचा, पाँव पर। दिमाग खराब मत कर। बताई तिया, ये तिया तो खड़ा करे को कहे बहुत टोर समझा ना। काय समझाओं? मोर से नहीं बन। ओह का समझाही, ते समझा ना, कोन हे? ए, सुन तो। हाँ। तोर दीदी ह पगली वगली हो गे हे का? बहिन ह उसने कही कही के मोर दिमाग ह खराब हो जाए। अउ बनाबे दीदी जो डौकी। एती आ ना, वो कोन हे तेला बता, बता थक नहीं बता, गोड़ हाथ ला मुड़ बता ना कोन हे तेला। ए ह मोर मम्मी ए, ए ह मोर पापा ए। हाँ, ते कोन हस? ते दूसरइया मम्मी। का कहे? एती सुन तो, ए तोर बाई ए? ओ, एहू तोर बाई ए? हाँ हो, ए। ले ना, हो गया, का? एती ते पहिले एती आ। ते मोला कइसे नहीं बताए तोर अउ बाई हे कहिके, ते मोला कइसे अउ मोला अउ कइसे नहीं बताए, अउ लाना था कहिके। अरे मैं का जानों, मया के मारे हो गे। काय मया के मारे इसने हो गे? एक झन अउ आने मया के मारे ते कर ले। नहीं, नहीं आनो, मतलब अभी कॉम्प्रोमाइज हो जाओ, नहीं आनो, बहिन नहीं आनो मैं। समय देख के आलू कना ते कर ले। नहीं, नहीं आनो, दोनों झन अच्छा से रहो ना, तो मैं नहीं आनो। मैं रहिबे नहीं करों एकर सन में। हाँ, तो महूँ कोन सा मारे कर दोनों रहूँ? चल, मैं हाथ मोर दई एती आ, ते ओती जाबे तो नहीं, एती चल। चल ना, चेपटी में भी। ते एती आ ना रे। ते हमर खानदान के, दुनू कर खानदान के। ते चल, मैं रहिबे नहीं करों, ये सुकड़ी सन में। एती आ हम, एरा कोन आँखों में लगा है गई? एती आ, एती। एती चल, ता हुआ। अरे जतका नइ हे, ए जतका नइ हे, दू झन सुवारी मोर जंजाल हो गे रे। अउ भुगतबे बनाबे बेटा। ए रात दिन के तेरी पीरा म हलकान हो गेंव रे, हलकान हो गेंव। ए रात दिन के खींचा तानी म जंजाल हो गेंव रे, जंजाल हो गेंव। ए जतका नइ हे, जतका नइ हे, दू झन सुवारी मोर जंजाल हो गेंव रे। फंसबे बेटा तहसीलदार। ए रात दिन के तिरिक पीरा म हलकान हो गेंव रे, हलकान हो गेंव। ए रात दिन के खींचा तानी म जंजाल हो गेंव रे, जंजाल हो गेंव। ये ले। छोटकी ह कहिथे मोर तीर म आना, बड़की ह कहिथे मोर संग म गोठियाना। छोटकी ह कहिथे मोर तीर म आना, बड़की ह कहिथे मोर संग म गोठियाना। दूनों झन के, ए दूनों झन के खींचा तानी म जंजाल हो गेंव रे। नामेच के तहसीलदार हस बेटा। ए रात दिन के तेरी पीरा म हलकान हो गेंव रे, हलकान हो गेंव। ए रात दिन के खींचा तानी म जंजाल हो गेंव रे, जंजाल हो गेंव। ए जतका नइ हे, ए जतका नइ हे, दू झन सुवारी मोर जंजाल हो गेंव रे। ए रात दिन के खींचा तानी म हलकान हो गेंव रे, हलकान हो गेंव। ए रात दिन के तेरी पीरा म हलकान हो गेंव रे, हलकान हो गेंव। ए रात दिन के खींचा तानी म जंजाल हो गेंव रे, जंजाल हो गेंव। ए रात दिन के तेरी पीरा म हलकान हो गेंव रे, हलकान हो गेंव। ए रात दिन के खींचा तानी म जंजाल हो गेंव रे, जंजाल हो गेंव। ए दाई। इधर कैसे हो गए? ते काय माछी खेलत हस? घुस सुकड़ी का तर के। पापा। ए जी, उठ ना का। पप्पू रे। देवार रे। ए, तू एकर नस वस ला देवार। नस ला देखो, एकर नाड़ा ला देखन दे। नस उधार रथे रे। रे। नस ऐती रथे रे, लेड़गा बेटा। ए, पापा मर गे रे। काय काय गोठियाथस? कुछ भी बोल देथस। उठ ना का। एती हो ना गा। ए दाई, देवार। सब तोरे सेती हे। मोर सेती ना, तेहा तो बइठ के देखत रहे। एती हो। चेपटी का तो तोरे सेती तो भाग तेहा। चुप बे। ददा देवार, उठ ना। उठ ना गा। एकरे ऊपर अइसन बइठ। ए, उठ। ए, कोन मारे, काक मारे बइठथे एकर ऊपर? बने रह ना तहूँ। बने हो ना। छरे करवात रे। उठ ना गा। उठ तो। या। हाँ, ए देवार। ए। ए ना, ना, चाचा, निकल। ये दादा रे। उठ ना रे पापा। उठ ना। उठ गे जी। हाँ, सही। नहीं, देवार। उठ गे जी। मोला चिन्हात हस? ए मंटोरा दीदी अस। हाँ, तोर दीदी। हाँ, राखी पूर्णिमा। अउ मोला चिन्हात हस? ए, हाँ, हमरे डेढ़ सास कस लागे। तो डेढ़ सास असन दिखत हँव मैं? पाँव पर उंडल उंडल के पाँव पर घर मन। हमें तोर काय, हमें तोर खुरा ससुर हो, पाँव पर। त कइसे मरियात मरियात तो हाथ कर चल देस? रेंगे नी सकूं त काय कर? उठ के रेंग ना। उठबे? ले उठा, उठा देथों एकदम। उठाए लाही? ले उठ। उठ ना। हमर मन के जिंदगी ल बर्बाद करके तोला काय मिलत हे? फेर चालू हो गे। त चालू कइसे नी हो? हो गे ना, ओतका कन मारे त अउ काय मन काय हो गे? बइठ अब नी सकों मैं। काय नी सकस? त कइसे मारे? अरे गोड़ हाथ कांपत हे। कइसे मारे? त इसने कइसे मारे? अरे इसने मारही। जेती पाए तेती। मोर दिमाग मत खराब करे तो। अउ नी मारे। अतका मार खाए तो सिंगल हड़ा। त कइसे मारे? रे, ते मत मारे कर, मैं बता मारहूं नहीं। टीका तार। अभी आहे सो मोर लइका ल अतना मारबे। मार खाथे। नी मार ना मम्मी, I love you रे मम्मी। बाटवी बाटवा का अउ जाऊ दहान। कतको मारत हे तिहां टूरा हो करे दहान जाते तिहां। एकरा ला चुपचाप। अइसे थर थर हर बता। अब मैं रहबे नी करूं, चल एती मोर संग। ओकर दहान जाबे, धन मोर संग जाबे। एहतियात में एक बात बता। काय बात बताबे? मैं काय बर लाने जानथस? कोन ला? अरे ते जानत नहीं हे काबर लाने हों ते। काबर लाने? ए, नहीं, नहीं, पीछू तक। ले ना बता ना काबर लाने? सही, इतना मारे हो ना मोर होश गायब हो गे। समझ नहीं आथे काय। ले कोई बात नहीं, आधा पौवा पी ले। हाँ, मैं कहत रही हूँ। रोज दिन ते हा गोदना गोदे जाथस। हाँ। सूरा गोदरी ल साफ करथस नी। हाँ। लोग लइका मन के ना सब जतन करथों। हाँ, जतन करे में। हाँ। तोर खूबसूरती बिगड़ जात हे। नहीं, सुरताए बर नहीं मिले एको दन। हाँ। मैं सोचे एको झन लान लूहूँ तो अच्छा कमाही अउ हमन बइठे बइठे खाबो कथन। तो ह कमाही? हो, तो ते मस्त बइठे बइठे खाबे। तो कमाए बर लाने हे? हो। तो सबो बुता ल करही त? सब बुता ल करही, रांध के दिही जी। हमन ला? हाँ। हाँ, तो सब ला रांध, भात साग रांध के दिही अउ सूरा लेड़ी तको साफ कर सब ला साफ करही। सूरा लेड़ी साफ करही, टूरा लेड़ी साफ। हाँ। अउ मोर कपड़ा मन ला तको कांचही। सब ला कांचही। सब बुता ल करही भई। तोर गोड़ ला घलोक दबाही। हाँ। अउ बन जाही तोर टोटा ल घलोक दबाही। बाबा रे। मोर टोटा ल सब दबा। काम करही, ते टेंशन फ्री रह। हाँ। लेकिन ओला ना अच्छा से प्रेम से बात करबे तब करही नी। हाँ। अब झगड़ा नहीं करस ना? हाँ, अब नहीं करों। जा ओला समझा दे, सब बुता ल करही। अब बिल्कुल समझा देथों मैं। जा चेपटी कतका भागे के शौक रथे ना, ते सब निकलही अभी। एती आ तो। हाँ, रिसा मत भाई। ओ खंभा नहीं छोड़ों कहाथे। तोला एक बात बतात हूँ। अउ काय बताना बाँचे? ते एकदम रानी बन के रबे कहात। ये दे तो रानी बन के रानी। नहीं, ते आए हा, ओला निकाल दूँ ना तो सब काम करे लागही। सूरा लेड़ी फेंके लागही, जतन करे लागही, टूरा मन के खाना वाना बनाए लागही नहीं। त ओकर सेती ले ओला रहन दे, वो सब काम करही, खाना पीना रांध के दिही अउ बइठे बइठे खाबे। जेती पा तेती पहले बताना चाहिए ना। नहीं बताए के जगह दे हूँ। त सबो बुता ल करही ओ ह? सब बुता ल करही। फेर मैं हा एक लोटा पानी डूम के घलोक नहीं पीहूँ। मत पीबे, ओ पियाही घलो। तोला ढारे ढार के पियाही मुँह। ये ते टूरा फुट्टे आँखी पसंद नहीं आय। सरहा नाक के। भाग रे, करा ले। ते जा ना रे, कइसे दाई ददा के बात ला सुनत हे कोई? नहीं कना मम्मी। चलो ती भाग। मैं ओकर से मत लाग भैया, वो बेवड़ा का। बेवड़ा है? नहीं, मतलब दिमाग से पैदल है। वैसे बोलना तो बकवास। ले ठीक हे, ओला बता देबे बटवी ला। अउ सब ला चेता दे मोला। बरे बता। बरी से ना एक झापड़ ना कनपट करा ना तो ओकर सब होश गायब हो गे। या। तान सब बुता ल करहूँ कइसे। सब बुता ल करहूँ। लेकिन ना प्यार से बात करबे। प्यार से बात अउ झगड़ा लड़ाई मत करबे। सब बुता ल करही त काबर प्यार से नहीं बात करहूँ। एकदम। हाँ, ले जा। गोठियाही मोर संग में ना? हो जा ना, बात करही। हाँ। नहीं बात करही त मोला बताबे। ए दीदी, ओए। बने बने आ। इद्दे हा सरी झगरो हे ना, बने बने आ कथे। सुन तो। काय सुना ना? रिस दुख मत करबे बहिनी, जो हो गे सो हो गे। हाँ, तहूँ रिस दुख मत करबे, हैं? एके संग रबो, हैं? हाँ। हाँ, चा। चा। जाबो। चल ना। ते बुता करबे, मैं सूत हूँ। तहूँ मैं हूँ उसने कहा। अउ काय खेस, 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 खेस करत? काय करबो रे? दू-दू झन डौकी बनाए कोई मतलब के? जा लकड़ी मैं ओमन तो एक-एक गुड़ के माछी बन गे, अब कइसे करबे? लकड़ी उइलान, मैं आगी सुलगाहूँ का। हाँ, मैं भात रांधहूँ। बर्तन वर्तन मांजहूँ। मैं च धो दूँ। हाँ, ओमन खाही, दोनों झन तिरिया दिही, तेला हमन करबो, काय करबो? काय करबो? नहीं। अउ काय करबो कहत? अउ बनाबे दू-दू झन डौकी? नहीं बनाओ, चेत गयो बहिन, नहीं बनाओ। ते दू झन बना है, मैं तो एक कोरी बनाहूँ। पूरा न धरमपुर के। उसने मत करबे भाई, दिमाग खराब मत कर। ए, मत कर। इतना मार खाए हों मैं ना, ते अउ तोर हालत। मार ना ते कोदा ना। कहूँ तो होशियारी मारा था। चलो, बहुत ही सुंदर प्रस्तुति। अभी देखत रहेन सुघर, मक्खी गुड़ में गड़ी रहे, लालच बुरी बलाय, पंख हाथ मले और सिर धुने, पंख रहे लपटाय, लालच बुरी बलाय। इसने आदमी ला नहीं करना चाहिए। अभी देखत रहेव ना, जेन तहसीलदार, जेन कबाड़ी वाला, उसने कोई मत फंसहू। अउ ए कॉमिक से आप मन ला जरूर अलवा जलवा शिक्षा मिलिस होही। अउ कोई भी जगह हमर नान्हे नान्हे संगवारी मन से गलती होइस होही, तेला दाई ददा क्षमा करो। एक बार जोरदार ताली, जोरदार ताली, जितनी भी हो, जोरदार ताली। अब मैं आप ला फिर से संचालक महोदय की ओर ले चलंव। आओ, ए मंच फिर संचालक महोदय जी ला सौंपो। धन्यवाद।